पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्षाय नमः अंदर కూడా हस्तं प्रक्षाళన చేయండమ్మా हस्तं प्रक्षाल्य ओम आचम्य केशवाय स्वाहा केशवाय नमः नारायणाय स्वाहा नारायणाय नमः माधवाय स्वाहा माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः शंकरशुनाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः धोक्षदाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्ण परब्रह्मणे नमो नमः अंदर కూడా అక్షతలు తీసుకొని అమ్మవారి పాదాల మీద పూజ చేస్తూ ఉండండి ఓం శ్రీ లక్ష్మీ నారాయణాభ్యాం నమః ఉమా మహేశ్వరాభ్యాం నమః వాణీ హిరణ్యగర్భాభ్యాం నమః सचीकुंदराभ्यां नमः अरुन्धदेवतिष्ठाभ्यां नमः श्री सीतारामाभ्यां नमः अनसूया नागेश्वराभ्यां नमः हैमवती महादेव्यै नमो नमः नक्षत्रपैकी वेసి नमस्कारं చేయండమ్మా सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो वेदवेभ्यो नमो नमः अक्षत्र वासं చూసి ఎడం చేతి వైపు వేసేయండి ఉత్తిష్టంతో భత విజాతాః ఏతే భూమిభారకాః ఏతేషాం విరోధేన బ్రహ్మకర్మ సమారభే అందరూ కూడా ప్రాణాయామం చేయండమ్మా ఓం భూః ఓం భవః ఓం స్వః ఓం మహః ఓం జనః ఓం తపః ఓం తత్సవితర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో న ప్రచోదయాత్ ఓం ఆపో జ్యోతిరసామృతం బ్రహ్మభూర్భువస్సువ అందరూ కూడా మమానుకోండమ్మ ఇరమానస్యోపాత్తా తమస్సతుర్దక్షే ద్వారా శ్రీ పరమేశ్వరముద్దిశ్య శ్రీ పరమేశ్వర ప్రీత్యర్థం శుభాభ్యాం శుభే శోభనే ముహూర్తే త్రే మహావిష్ణురాగ్నేయ ద్వితీయపరార్థే శ్వేతవరాహ కల్పే వైవస్వతమన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబోద్వీపే భరతవర్షే భరతఖండే మేరోః दक्षिण दिग्भागे श्रीशैलस्य ईशान्य प्रदेशे कपुरी महापुण्यक्षेत्रे नागेश्वर सहितानसूया महादेव्याः सन्निधोऽस्मिन् वर्तमानेन व्यवहारिकचान्द्रमानेन प्रभवादि हर्षितं वत्सराणां मध्ये राम संवत्सरे दक्षिणाजने प्रतिपत्तिथो वासरः वासरस्तु शुभवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे मंगलविशेषण विशिष्टायां शुभतिथौ श्रीमान् श्रीमतः गोत्रः नामधेयः श्रीवत्सगोत्रोद्भवस्य रवीन्द्रराव नामधेयः धर्मपत्नी समेतस्य वैदेही नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीवत्सगोत्रोद्भवस्य प्रेमचैतन्य नामधेयः पावनी नाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य शरश्चन्द्र नामधेयः धर्मपत्नी समेतस्य राजेश्वरी नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः काश्यपसगोत्रोद्भवस्य विश्वेश नामधेयः धर्मपत्नी समेतस्य अनसूया नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः गोत्रः नामधेयः श्रीवत्सगोत्रोद्भवीं शेषो नाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य हैमा नाम्नीं कौंडिन्यसगोत्रोद्भवस्य देवी चरन्नामधेयः धर्मपत्नी समेतस्य नागस्वीटी नाम्नीं पराशरगोत्रोद्भवस्य कृष्णसन्तोष नामधेयः धर्मपत्नी समेतस्य ऋषि गालित्री नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः गोत्रः नामधेयः काश्यपसगोत्रोद्भवस्य रामकृष्णराव नामधेयः धर्मपत्नी समेतस्य लक्ष्मी नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः गोत्रः नामधेयः काश्यपसगोत्रोद्भवस्य लक्ष्मी पूर्ण सुब्रह्मण्य शर्मा नामधेयः धर्मपत्नी समेतस्य लक्ष्मी नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः हरितसगोत्रोद्भवस्य श्याम प्रसाद मुखर्जी नामधेयः धर्मपत्नी समेतस्य वाणी नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः श्रीवत्सगोत्रोद्भवस्य रमेश बाबू नामधेयः धर्मपत्नी समेतस्य हैमवती नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः श्रीवत्सगोत्रोद्भवस्य सुजाता नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीवत्सगोत्रोद्भवस्य वेंकटनागेश्वर प्रेमचलपतिराज नामधेयः सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः गोत्रः नामधेयः कौंडिन्यसगोत्रोद्भवस्य वेंकटनागकामराजु नामधेयः धर्मपत्नी समेतस्य सुंदरी नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः भारद्वाजसगोत्रोद्भवस्य वेंकटमधुसूदनराव नामधेयः धर्मपत्नी समेतस्य ललितकुमारी नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः गोतः नामधेयः गौतमसगोत्रोद्भवस्य लक्ष्मी नरसिंहराव नामधेयः धर्मपत्नी समेतस्य शेषु नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः गोत्रः नामधेयः प्रतिसरगोत्रोद्भवस्य आदिनारायण कृष्णप्रसाद नामधेयः धर्मपत्नी समेतस्य शेषमणि नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः गोत्रः नामधेयः श्रीमान् श्रीमतः गोत्रः नामधेयः चंद्राल गोत्रोद्भवस्य श्रीमान् श्रीमतः रामकुल गोत्रोद्भवीं वरलक्ष्मी नाम्नीं सह कुटुम्बानां पच्चनोल गोत्रोद्भवस्य गोकुल कृष्णप्रसाद नामधेयः धर्मपत्नी समेतस्य सरोजिनी नाम्नीं अखिलेश नामधेयः सिंधुभारती नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः गोत्रः नामधेयः चंद्राल गोत्रोद्भवस्य
श्रीमान् श्रीमतः चन्द्रालगोत्रोद्भवस्य रविकुमार नामधेयः धर्मपत्नी समेतस्य पद्मतुलसी नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः गोत्रः नामधेयः मारुट्लगोत्रोद्भवस्य अभिनय नामधेयः सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः गोत्रः नामधेयः वसिष्ठगोत्रोद्भवस्य राहुल रामकुमार नामधेयः धर्मपत्नी समेतस्य मौनिका नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः गोत्रः नामधेयः कार्यधारगोत्रोद्भवस्य दिनकरनामधेयः भानुमती नाम्नीं श्रीमान् श्रीमतः कार्यधारगोत्रोद्भवस्य प्रेमचरण नामधेयः लता नाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य रंगसाई नामधेयः धर्मपत्नी समेतस्य लक्ष्मी जोष्णा नाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य प्रेमराज नामधेयः सुजाता नाम्नीं काश्यपसगोत्रोद्भवस्य लक्ष्मी पूर्णसुब्रह्मण्य शर्मा नामधेयः लक्ष्मी नाम्नीं मात्रे सगोत्रोद्भवस्य गिरीश कुमार नामधेयः इंदिरा नाम्नीं कृष्णा नामधेयः हरिता नाम्नीं भारद्वाजगोत्रोद्भवस्य आदिनारायण राजु नामधेयः कनकदुर्गा नाम्नीं हिमद्युति नाम्नीं संदीप सौरीश नामधेयः भारद्वाजगोत्रोद्भवस्य प्रेम सतीश नामधेयस्य प्रशांति नाम्नीं सह कुटुम्बानां हरितसगोत्रोद्भवस्य श्याम प्रसाद मुखर्जी नामधेयः वाणी नाम्नीं मातृश्रीगोत्रोद्भवस्य राजशेखर नामधेयः माधवीलता नाम्नीं ज्ञानश्रीहर्षा नामधेयः भारद्वाजगोत्रोद्भवस्य श्रीराम श्रीनिवास नामधेयः सह कुटुम्बानां हरितसगोत्रोद्भवस्य सुब्रह्मण्यम नामधेयः पार्वती नाम्नीं कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य रामकृष्ण नामधेयः अनसूया नाम्नीं हरितसगोत्रोद्भवस्य विजयसारथी नाम्नीं हैमा नाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य पद्मावती नाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य श्रीनिवास राहुल नामधेयः मधुरिमा नाम्नीं सह कुटुम्बानां श्रीवत्सगोत्रोद्भवस्य रहिकिरण नामधेयः सह कुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः गौतमसगोत्रोद्भवस्य कोटेश्वर प्रसाद नामधेयः दुर्गा भवानी नाम्नीं मातृश्रीगोत्रोद्भवस्य उषा राव नामधेयः षष्ठवर्षगोत्रोद्भवस्य राधाकृष्णमूर्ति नामधेयः सह कुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य भास्कर नामधेयः लक्ष्मी नाम्नीं काश्यपसगोत्रोद्भवस्य उदय भास्कर नामधेयः साई लक्ष्मी रम्य रेखा नाम्नीं कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य कामराज नामधेयः सुंदरी नाम्नीं कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य कृष्णकांत नामधेयः भार्गवी नाम्नीं गौतमसगोत्रोद्भवस्य धरण नागलक्ष्मी श्रीनिवास नामधेयः अनसूया नाम्नीं पैडबालगोत्रोद्भवस्य विजयकुमार नामधेयः हिमा नाम्नीं भारद्वाजगोत्रोद्भवस्य हरिकुमार नामधेयः पावनी नाम्नीं कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य राजेश नामधेयः धरित्री नाम्नीं कुच्छसगोत्रोद्भवस्य सतीश नामधेयः प्रतिमा नाम्नीं सटमर्षणगोत्रोद्भवस्य प्रेमनंद नामधेयः सह कुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य शेषगिरिराव नामधेयः प्रसवा नाम्नीं कौशिकसगोत्रोद्भवस्य रामचंद्रराव नामधेयः शारदादेवी नाम्नीं उपमन्युकुलगोत्रोद्भवस्य जगन्नाथं नामधेयः ब्रवराम्बा नाम्नीं कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य प्रसाद नामधेयः धर्मपत्नी समेतस्य शेषप्रभावती नाम्नीं कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य विजय नरसिंह नामधेयः उषा गायत्री नाम्नीं कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य हैमाकर नामधेयः माधुरी नाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य रवीन्द्रराव नामधेयः जनकुलगोत्रोद्भवस्य रघुराम नामधेयः मौद्गल्यसगोत्रोद्भवस्य मोहन कृष्ण नामधेयः रुक्मिणी नाम्नीं भारद्वाजगोत्रोद्भवस्य मुरलीकृष्णा नामधेयः तुलसीदेवी नाम्नीं श्रीसट्लगोत्रोद्भवस्य सामशिवराव नामधेयः लक्ष्मी पुष्पावती नाम्नीं मात्रेसगोत्रोद्भवस्य शर्मा नामधेयः भारती नाम्नीं विश्वामित्रगोत्रोद्भवस्य रघुनाथ नामधेयः बालमणि नाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य श्रीमन्नारायणमूर्ति नामधेयः श्रीवल्ली नाम्नीं गौतमसगोत्रोद्भवस्य कृष्णसेन नामधेयः ललिता शिवज्योति नाम्नीं भारद्वाजगोत्रोद्भवस्य रामकृष्ण नामधेयः भूमिका प्रसन्ना नाम्नीं आत्रेयसगोत्रोद्भवस्य कामेश्वरी नाम्नीं सह कुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य साईबाबू नामधेयः अनंत सीतालक्ष्मी नाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य गुरु भगवान् नामधेयः लक्ष्मी नरसिंह नामनीं भारद्वाजगोत्रोद्भवस्य वेंकट गोविंद मित्र दुर्गा कपर्ती नामधेयः रथिसरगोत्रोद्भवस्य कृष्णप्रसाद नामधेयः शेषमणि नाम्नीं हनुमत प्रशांत नामधेयः पार्वती नाम्नीं अनसू नाम्नीं कृष्णानन्या नाम्नीं रविकांत नामधेयः संध्यारानी नाम्नीं साई सुब्रह्मण्यम नामधेयः गौतमसगोत्रोद्भवस्य लक्ष्मी नरसिंहराव नामधेयः शेषु नाम्नीं काश्यपसगोत्रोद्भवस्य ज्योति नाम्नीं ऋषि कार्तिक नामधेयः कात्यायी श्री नाम्नीं भारद्वाजगोत्रोद्भवस्य मारुति सुब्रह्मण्यम नामधेयः श्रीलता नाम्नीं वेद प्रणीता नाम्नीं कार्तिकेय नामधेयः भारद्वाजगोत्रोद्भवस्य आदिराज नामधेयः हेमा ममता नाम्नीं भारद्वाजगोत्रोद्भवस्य अरुणश्री नाम्नीं भारद्वाजगोत्रोद्भवस्य गिरिधर कुमार नामधेयः शिवकुमारी नाम्नीं वेंकटविनीत नामधेयः वेंकटनाग सिद्धार्थ नामधेयः भारद्वाजगोत्रोद्भवस्य श्रीरामर्हि नामधेयः वेंकट विजय रामलक्ष्मी सुनीता नाम्नीं वल्ली शर्वाणी नाम्नीं वैष्णवी स्वाति नाम्नीं मणिकंठ शर्वानंद नामधेयः वेजुनलगोत्रोद्भवस्य विदेशारथी नाम्नीं हैमा नाम्नीं ललिता श्राव्या नाम्नीं कल्याण श्रीराम नामधेयः भारद्वाजगोत्रोद्भवस्य हेमकुमार नामधेयः लक्ष्मी शैलजा नाम्नीं भारद्वाजगोत्रोद्भवस्य
हैम अमृतवर्षिणी नाम्नीं अनसूया मनस्वनी नाम्नीं द्वारकानाथ अरुणप्रसाद नामधेयः काश्यपसगोत्रोद्भवस्य साईराम कुमार नामधेयः भुवनेश्वरी नाम्नीं हरितसगोत्रोद्भवस्य श्रीनिवासमूर्ति नामधेयः लक्ष्मीप्रसन्ना नाम्नीं काश्यपसगोत्रोद्भवस्य शैलजा नाम्नीं पुरगशलगोत्रोद्भवस्य मल्लिकार्जुनराव नामधेयः धनलक्ष्मी नाम्नीं कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य सीता लक्ष्मी नाम्नीं पवन कुमार नामधेयः भारद्वाज गोत्रोद्भवस्य रामकृष्णराव नामधेयः सहकुटुम्बानां रामकुलगोत्रोद्भवस्य वरलक्ष्मी नाम्नीं सोनिकसगोत्रोद्भवस्य प्रसाद वर्म नामधेयः हरितसगोत्रोद्भवस्य बालवर्धिनी नाम्नीं कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य किरण कुमार नामधेयः धरित्री नाम्नीं हरितसगोत्रोद्भवस्य विश्वनाथ नामधेयः वात्सल्या नाम्नीं काश्यपसगोत्रोद्भवस्य राममोहन नामधेयः हेमवती नाम्नीं हरितसगोत्रोद्भवस्य तेजा नाम्नीं कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य सुरेश कुमार नामधेयः शैलजा नाम्नीं दिनकर नामधेयः कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य रघुवीर नामधेयः सुवर्णलक्ष्मी नाम्नीं आदित्य नामधेयः मनोज्ञा नाम्नीं सामिका नाम्नीं काश्यपसगोत्रोद्भवस्य वेंकटगुरुसाई किरण नामधेयः नलिनी नाम्नीं पराशरगोत्रोद्भवस्य प्रदीप कुमार नामधेयः सहकुटुम्बानां चिरकुणालगोत्रोद्भवस्य हरिराव नामधेयः सहकुटुम्बानां हरितसगोत्रोद्भवस्य कृपा नामधेयः शर्वाणी नाम्नीं हरितसगोत्रोद्भवस्य हनुमत साईराम संदीप नामधेयः स्नेहश्री नाम्नीं सहकुटुम्बानां हरितसगोत्रोद्भवस्य उदयार्कन् नामधेयः धर्मपत्नी समेतस्य विजयलक्ष्मी नाम्नीं भारद्वाज गोत्रोद्भवस्य मुरलीकृष्णा नामधेयः सहकुटुम्बानां मात्रेयसगोत्रोद्भवस्य सुवर्चला नाम्नीं सहकुटुम्बानां भारद्वाज गोत्रोद्भवस्य दुर्गासाई भरद्वाज नामधेयः हरितसगोत्रोद्भवस्य हरगोपाल नामधेयः गार्गेयसगोत्रोद्भवस्य श्रीनिवास नामधेयः हिमवती नाम्नीं हरितसगोत्रोद्भवस्य स्पन्दना नाम्नीं नागेश्वरगोत्रोद्भवस्य दीप्ति नाम्नीं रत्नकुमारी नाम्नीं कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य नरसिंहराव नामधेयः सरोजा नाम्नीं हरितसगोत्रोद्भवस्य प्रसादराव नामधेयः सुब्बलक्ष्मी नाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य वेंकट सुब्बलक्ष्मी नाम्नीं सांडिल्यसगोत्रोद्भवस्य राघव महेश कुमार नामधेयः उषश्री नाम्नीं काश्यपसगोत्रोद्भवस्य प्रसादराव नामधेयः सुहासिनी नाम्नीं मौद्गिल्यसगोत्रोद्भवस्य पाण्डुरंग विठल नामधेयः वरलक्ष्मी नाम्नीं सहकुटुम्बानां मात्रेयसगोत्रोद्भवस्य अनिल कुमार नामधेयः सहकुटुम्बानां सांख्यानसगोत्रोद्भवस्य सत्यनारायण नामधेयः चित्रा नाम्नीं नागनिखिता नाम्नीं श्रीहर्षिता नाम्नीं भारद्वाज गोत्रोद्भवस्य शेषगिरिराव नामधेयः सहकुटुम्बानां सांडिल्यसगोत्रोद्भवस्य शंकर शर्मा नामधेयः अपर्णा नाम्नीं बुक्का गोत्रोद्भवस्य श्रीकांत नामधेयः सहकुटुम्बानां श्रीमान् श्रीमतः काश्यपसगोत्रोद्भवस्य नागकोटेश्वरराव नामधेयः हनुमायम्म नाम्नीं श्रीकांत नामधेयः प्रवीणा नाम्नीं रोहिणीकांत नामधेयः पराशरगोत्रोद्भवस्य आदरारायण कृष्ण नामधेयः अनूक्या नाम्नीं ऐनुकुलगोत्रोद्भवस्य सुब्बय्य नामधेयः सुवर्णा नाम्नीं तमासपालगोत्रोद्भवस्य नागरत्नरेड्डी नामधेयः सुगुणावती नाम्नीं सहकुटुम्बानां ऐनुकुलगोत्रोद्भवस्य विश्वनाथन नामधेयः भारती लक्ष्मी नाम्नीं ताडिपल्लगोत्रोद्भवस्य प्रेमचंद नामधेयः पावनी नाम्नीं रमणवर्धिनी नाम्नीं हरितसगोत्रोद्भवस्य धर्मसूरि नामधेयः भगवती नाम्नीं अखिलेश नामधेयः कात्यायनी नाम्नीं चिकित्सगोत्रोद्भवस्य पवन कुमार नामधेयः त्रिपुरा नाम्नीं भारद्वाज गोत्रोद्भवस्य संतोष कांताराव नामधेयः मंजुला नाम्नीं काश्यपसगोत्रोद्भवस्य श्रीनिवासमूर्ति नामधेयः श्यामला देवी नाम्नीं गौतमसगोत्रोद्भवस्य नरसिंहशर्म नामधेयः वेंकटरमणा नाम्नीं कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य वेंकटसुब्रह्मण्यं नामधेयः कल्याणी नाम्नीं वेंकटसाई संदीप नामधेयः सांख्यानसगोत्रोद्भवस्य भास्करराव नामधेयः लक्ष्मीप्रसूनां नाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य भानुमती नाम्नीं मात्रेयसगोत्रोद्भवस्य पिच्चय्य नामधेयः सहकुटुम्बानां भारद्वाज गोत्रोद्भवस्य पावनी कृति नाम्नीं भारद्वाज गोत्रोद्भवस्य नरसिंहराव नामधेयः काश्यपसगोत्रोद्भवस्य प्रेम कुमार नामधेयः सुब्बलक्ष्मी नाम्नीं रामकृष्ण काश्यप नामधेयः तेजनिखिता नाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य लक्ष्मी सुधीर कुमार नामधेयः श्रीविद्या नाम्नीं भारद्वाज गोत्रोद्भवस्य वेंकट नागसाई मारुति राघवेंद्र भरद्वाज नामधेयः धर्मपत्नी समेतस्य अनसूया संहिता नाम्नीं काश्यपसगोत्रोद्भवस्य लक्ष्मी फनी गिरिजा नाम्नीं दत्त चंद्र वेदांत नामधेयः रंगनायकी कैवल्या नाम्नीं सहकुटुम्बानां भारद्वाज गोत्रोद्भवस्य नागेश्वरराव नामधेयः कनकदुर्गा नाम्नीं भारद्वाज गोत्रोद्भवस्य योगलक्ष्मी नरसिंहराव नामधेयः श्वेता नाम्नीं भारद्वाज गोत्रोद्भवस्य वेंकटरमणा नामधेयः भारद्वाज गोत्रोद्भवस्य पद्मावती नाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य बालसुंदरी नाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य श्रीनिवासमूर्ति नामधेयः श्रीवत्सगोत्रोद्भवस्य रघुराम नामधेयः वाधूलसगोत्रोद्भवस्य तिरुमलराव नामधेयः
मातृश्रीगोत्रोद्भवस्य लक्ष्मणो नायर्नामधेयः सन्ध्यानाम्नीं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य विजयलक्ष्मीनाम्नीं मिथुनकुलगोत्रोद्भवस्य लक्ष्मणराव नामधेयः छायादेवीनाम्नीं सह कुटुम्बानां सर्वेषाणां भक्तजनानां तत्तद्गोत्राणां तत्तत्रामधेयानाम् अस्माकं सह कुटुम्बानां क्षेमस्थैर्यधैर्यविजयाभयायुरारोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाम्यमोक्षचतुर्विधफलपुरुषार्थसिद्ध्यर्थं इष्टकाम्यातसिद्ध्यर्थमनोवाञ्छाफलसिद्ध्यर्थं ओम अर्कपुरी पुण्यक्षेत्रे विराजमानायाः जगज्जनन्याः प्रेमामृतवर्षिण्याः ब्रह्माण्डवंशपावन्याः श्रीनागेश्वरार्धाङ्गलक्ष्म्याः दिव्यानुग्रहसिद्ध्यर्थं अर्कपुरी विराजमानायाः दयामूर्त्याः श्रीहैमवती महादेव्याः दिव्यानुग्रहसिद्ध्यर्थं नागेश्वरस्वामदेवतामुद्दिश्य नागेश्वरस्वामदेवता वरसिद्धवनालकस्वामदेवतामुद्दिश्य वरसिद्धवनालकस्वामदेवता प्रीत्यर्थं श्री विश्वधरणे परशश्चाच्युत सर्वतोमुखाभिवृद्ध्यर्थं तपस्तदोभाग्यसिद्ध्यर्थं सकल कल्याण प्राप्त्यर्थं सर्वारिष्ट सर्वोपत्र निवारणार्थं मातृपूजकानां मातृसेवकानां मातृदिव्यनाम तत्पराणां समेषानां सह कुटुम्बानां सकल शुभफलावाप्त्यर्थं खण्डायुरारोग्यैश्वर्याप्त्यर्थं लोककल्याणार्थं भक्तिज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं सनातनधर्मपरिरक्षणार्थं सनातनधर्मविश्वव्याप्त्यर्थं देवी शरण्यवरात्रिमहोत्सवाख्ये कर्मणि प्रथमदिवसे श्री गणपतिस्वरूपिणी श्री अनसूया महादेवी पूजामहं करिष्ये तदङ्गकलशाराधनं करिष्ये कलशे गन्धपुष्पाक्षतैरभ्यर्च्य कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रस्वास्वतः मूले रुद्रस्थितो ब्रह्मा मध्ये माधवनास्वतः सुक्षोदसागरः सर्वे सत्त्वे भावसुन्धरा अभ्यदोधे दुर्वेद सामवेदो अभ्यदर्पणः अङ्गेष्टदैता सर्वे कलशामृतभासिताः ओम कलशे सुदावत पवित्रे परशुच्यते मुख्यैर्यज्ञे च वर्धते आपो वायुरगो सर्वं विश्वा भूतान्याप प्राणाव आप पशव आप नमापो मृतवाप सम्राडाप विराडाप सुराडाप स्कन्दाविश्याप यजोगुष्याप सत्यमाप सर्वा देवता आपो भूर्भवस्वरापापो गंगे च यमुने कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु कावेरी तुङ्गभद्रा च कृष्णवेणी च गौतमी भागीरथी च विख्याता पंचगंगा प्रकीर्त आयान्तो गणपतिस्वरूपिणी श्री अनसूया महादेवी पूजार्थं निर्माणस्य तुर्तक्षेकारकाः कलशोदकेन पूजा द्रव्याणि सम्प्रोक्ष्य देवं सम्प्रोक्ष्य निर्माणस्य आत्मानं च सम्प्रोक्ष्य ओम ततः ध्यानो अंतर्गुण पुष्पाలు తీసుకున్నాం ओम गणानां त्वा गणपतिगो हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमो ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतभिस्सेदसादनो आजनेते पराजने दुर्वारोहन्तु पुष्पिनीः प्रदाश्च पुण्डरे एकानि समुद्रस्य गृहाजिमे अलङ्करणार्थं ध्यायामि गणपति स्वरूपिणी श्री अनसूया महादेव्यै नमो नमः अक्षतुल पुष्पाలు వేసి నమస్కారం చేయండి ధ్యానం సమర్పయామి आवाहयामि आवाहनं समर्पयामि नवरत्नखचित हेम सिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि आपोहिष्ठामयो भवस्थानवोर्जे दधातना महेरणा यचक्षते यो वस्यवतमोरसस्तस्य भारयते हनः उचतीरवमातरः तस्मारङ्गमामभोजस्यक्षुयान् गणपति स्वरूपिणी श्री हैमवती महादेव्यै नमो नमः गणपति स्वरूपिणी श्री अनसूया महादेव्यै नमो नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि वस्त्रम् अम्मा वस्त्रं ఇచ్చేసి కొంచెం కూర్చోమ్మా ओम एवं वस्त्राणि पेबतावताथे वोरच्छिद्रामन्तवो हसर्गाः अवातिरतमनृतानि विश्वत्तेन मित्रावरुणा सचेथे गणपति स्वरूपिणी श्री अनसूया महादेव्यै नमो नमः वस्त्रयुग्मं समर्पयामि
ఓం యజ్ఞోపవేతో పరమం పవిత్రం యత్సారం పురస్తాత్ ఆయుష్యమగ్రియం వ్రతముంచ శుభ్రం యజ్ఞోపవేతం బలమస్తు తేజః గణపతి స్వరూపిణి శ్రీ అనసూయ మహాదేవ్యై నమో నమః యజ్ఞోపవీతం సమర్పయామి గంధద్వారాం దురాధర్షాన్ నిత్యపుష్టాంగరేషునే ఈశ్వరేకో సర్వభూతానాం తామిహ వక్వయే శ్రియ పరిమళ శ్రీగంధాం ధారయామి ఓం మాలినేతే పరాజనే దుర్వారోహంత పుష్పినే హృదాశ్చ పుండరీ కాలసముద్రస్య గృహాదిమే అలంకరణార్థం హరిద్రా కుంకుమ విలేపనం సమర్పయామి శ్రీ గణపతి స్వరూపిణి శ్రీ అనసూయ మహాదేవ్యై నమో నమః పుష్పై పూజయామి ఓం సుముఖాయ నమః ఓం ఏకదంతాయ నమః ఓం కపిలాయ నమః ఓం గజకర్ణకాయ అనుష పూలి మందార పూలు ఓం కపిలాయ నమః ఓం విఘ్నరాజాయ నమః ఓం ధూమకేతవే నమః ఓం గణాధిపాయ నమః ఓం గణాధ్యక్షాయ నమః ఓం బాలచంద్రాయ నమః ఓం గజాననాయ నమః ఓం వక్రతుండాయ నమః ఓం శూర్పకర్ణాయ నమః ఓం హేరంబాయ నమః ఓం స్కందపూర్వజాయ నమః ఓం సర్వసిద్ధిప్రదాయకాయ నమః గణపతి స్వరూపిణి శ్రీ అనసూయ మహాదేవ్యై నమో నమః నానావిధ పరిమళపత్ర పుష్పాక్షతాని సమర్పయామి గణపతి స్వరూపిణి శ్రీ అనసూయ మహాదేవ్యై నమో నమః ధూపమాఘ్రాపయామి ఓం వనస్పతిర్భవేద్వే నానాగంధేషు సంయుతః అగ్రే సర్వదేవానాం ధూపోయం ప్రతిగృహ్యతాం గణపతి స్వరూపిణి శ్రీ అనసూయ మహాదేవ్యై నమో నమః ధూపమాఘ్రాపయామి సాక్షాత్ ప్రత్యక్ష దీపం దర్శయామి గణపతి స్వరూపిణి శ్రీ అనసూయ మహాదేవ్యై నమో నమః సాక్షాత్ ప్రత్యక్ష దీపం దర్శయామి ధూపదీపానంతరం శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి నైవేద్యం పళ్ళు నివేదన పెట్టండి అరటి పండు ఓం భూర్భువస్సువః మీరు కూర్చుంటారా నన్ను పెట్టుకోమంటారా ఓం భూర్భువస్సువః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో న ప్రచోదయాత్ సత్యన్వర్తేన పరిషించామి అమృతమస్సో అమృతోపస్సరణమసి గణపతి స్వరూపిణి శ్రీ అనసూయ మహాదేవ్యై నమో నమః అవసరార్థనారికేల కదలీఫలాన్ని నివేదయామి ఓం ప్రాణాలి స్వాహ ఓం వానాలి స్వాహ ఓం యానాలి స్వాహ ఓం ఉదానాలి స్వాహ ఓం సమానాలి స్వాహ ఓం బ్రహ్మణే స్వాహ మధ్యే మధ్యే పానీయం సమర్పయామి అస్తో ప్రక్షాళయామి పాదో ప్రక్షాళయామి ఉత్తరాభూషణం సమర్పయామి ముఖే శుద్ధాచమనీయం సమర్పయామి తాంబూలం పూగే బలేశ కర్పూరే నాగవల్లేధరైర్యత ముక్తాచూర్ణ సమాయుక్తం తాంబూలం ప్రతిగృహ్యత గణపతి స్వరూపిణి శ్రీ అనసూయ మహాదేవ్యై నమో నమః తాంబూలం సమర్పయామి తాంబూలచరవణానంతరం శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి నీరాజనం ఓం అఘోరేభ్యో దఘోరేభ్యో ఘోరఘోరతరేభ్యః సర్వేభ్యః సర్వసర్వేభ్యో నమస్తే అస్తు రుద్రరూపేభ్యః అమ్రాజంచ విరాజంచ భిజ్జేర్యాతనో గృహే లక్ష్మీరాక్షస్తయా ముఖేతయా మాతగోద్రజామసి గణపతి స్వరూపిణి అనసూయ మహాదేవ్యై నమో నమః ఆనందకర్పూర మంగళ నీరాజనం దర్శయామి నీరాజనానంతరముఖే శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయ నమస్కరోమి హర నమః పార్వతీపతయే హర హర మహాదేవ గణపతి స్వరూపిణి శ్రీ అనసూయ మహాదేవికి ఓం అందరూ కూడా పుష్పాలు తీసుకున్నమ్మా ఓం శుభకశ్చేక దంతశ్చ కపిలో గజకర్ణికః ధూమకేతర్గణాధ్యక్ష బాలచంద్రో గజాననః వక్రదండచోర్పగన్నో హేరంబ స్కందపూర్వజః షోడశైతాని నామాని యప్పటే విద్యారంభే వివాహే చ ప్రవేశే నిర్గమే తథా సంగ్రామే సర్వకార్యేషు విఘ్నస్తస్య న
नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने जपसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः गणपति स्वरूपिणी श्री अनसूया महादेव्यै नमो नमः पादारविन्दयोः वेदोक्त दिव्य सुवर्ण मंत्र पुष्पाञ्जलिं समर्पयामि अक्षतुल्वेन्नम चित्रमाच्छादयामि चामरेर्वीजयामि नित्यं दर्शयामि गीतं श्रावयामि आन्धोलकनावाहयामि अश्वानारोहयामि गजानारोहयामि समस्तरातोर भक्तोपचार मंत्रोपचार वेदोपचार शास्त्रोपचार पूजानि समर्पयामि अक्षतुलु नीलु वदिलिपेट्टंडि अनेन प्रातःकाल गणपति स्वरूपिणी श्री अनसूया महादेवी षोडशोपचार पूजेन भगवान् सर्वात्मिका सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवतु एतत्फल गणपति स्वरूपिणी अनसूया महादेवी प्रसाद बल सिद्धिरस्तु सहस्रवर महादेवी शतमूला शतांकुरा प्रभगो हरत मे पापं दूर्वा दुष्स्वप्ननाशनी गणपति स्वरूपिणी अनसूया महादेवी दिव्यानुग्रह सिद्धिरस्तु पूर्वोक्ते मंगल विशेषेण प्रतिष्ठायां शुभतिथौ पूर्व संकल्प प्रकारेण श्री अनसूया महादेवी मुद्दिश्य श्री अनसूया महादेवी प्रीत्यर्थ देवी शरण्यवरात्रि महोत्सवाख्ये कर्मणि प्रथम दिवसे प्रातःकाल श्री सूक्त विधानेन श्री अनसूया महादेवी पूजामहं करिष्ये ओम ततः ध्यानो माता मानवरूपिणी सकलधि शक्ति प्रभावाहिनी श्रीनागेश्वर गेहिनी शुभकरे वात्सल्य गंगाधरे ब्रह्मांडोज्वल दिव्य शक्तिरणसूयाख्यमुल्लासने अर्कग्राम निवासने विजयते विश्वावने पावने नमो देव्ये महादेव्ये शिवाले सततं नमः नमः प्रकृत्ये भद्राजे नयता प्रणता स्मृता जयन्ती मंगला काले भद्रकाले कपालिनी दुर्गा क्षमा च बाधात्रे स्वाहा स्वधा नमोस्तुते श्री अनसूया महादेव्ये नमो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि ओम हिरण्यवर्णां हरणीं सुवर्णरतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदममावाहयामि तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्द्ये जङ्गामश्वं पुरुषाणाम् आसनं समर्पयामि अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपक्वये श्रीर्मा देवी दुषताम् हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि ओस्मितां हिरण्यप्राकारामाद्रान् ज्वलन्तीं तृप्तान् तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिह पक्वये श्रिय पादयोः पाद्यं समर्पयामि तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेणस्य तां त्वां ऋणे आचमनीयं समर्पयामि ओम ततः फलोदकेन स्नानो हिरण्यवर्णां हरणीं सुवर्णरतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्द्ये जङ्गामश्वं पुरुषानः अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपक्वये श्रीर्मा देवी दुषताम् स्मितां हिरण्यप्राकारामाद्रान् ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिह पक्वये श्रियौ चन्द्रां प्रभातां यजधाज्वलन्तीं त्रियल्लोके देवदुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेणस्य तां त्वां ऋणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽध बिल्वः तस्य फलानि तपसानुतन्तु माल्यान्तरायाश्च वाक्या लक्ष्मीः उभयतु मां देवसखः कीर्तिश्च मनिना सह तादद्भूतात्विरात्रेऽस्मिन् कीर्तिमुद्ध्यं ददातु मे क्षुत्तिपासामलान् ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यः भूतमसमृद्ध्यं च सर्वार्निर्णत मे गृहात् गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टाङ्गरेशनीम् ईश्वरे गो सर्वभूतानां तामिह पक्वये श्रियो मनसः काममाकोतिं वातः सत्यमशीमहि अशोनागोरोपमन्नस्य मयश्रेष्ठयतां यजः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वातय मे कुले मातरं पद्ममालिनीं
आपस्रजन्तु सुविघ्नानि चिक्लेदवसमे गृहे निजदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले आद्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मलीं लक्ष्मीं जातवेदो ममावह आद्रां यः करणीं यष्ट्यो सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मलीं लक्ष्मीं जातवेदो तामवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी श्री अनुसूया महादेव्यै नमो नमः फलोदकेन स्नपयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि ओम आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तुतमवृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानुतन्तुमाल्यान्तराल्याश्च वाक्या शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि ओम उपैतमां देवसखः कीर्तिश्च मनिनाथः प्रादुद्भूतोऽस्मि रात्रेऽस्मिन् सुमङ्गलेरियं वदो रिमागो समेत पश्यता सौभाग्यमस्ये दत्त्वाल्याथास्तं विपरेतना श्री अनुसूया महादेव्यै नमो नमः कंचुकसहित वस्त्रयुग्मं समर्पयामि ओम सुमंगलेरियं वधूरिमागो समेत पश्यता लोपले పెట్టేమనమ్మా లోపలే పెట్టమను పక్కన లోపల పెట్టమను యజ్ఞోపేతం ఏది అక్కడ ఇచ్చి ఓం క్షిప్తిపాదామలాం జ్యేష్ఠామలక్ష్మీన్నాథయామ్యః అభోతమసమృద్ధిం చ సర్వాన్యర్నతమే గ్రహ శ్రీ అనసూయా మహాదేవ్యై నమో నమః యజ్ఞోపవీతం సమర్పయామి పుష్పాని సమర్పయామి వస్త్రసహిత యజ్ఞోపవీతధారణార్థం శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి ఓం గంధద్వారాం దురాధర్షాన్ నిత్యపుష్టాం ఈశ్వరే గో సర్వభూతానాం తామిహ వక్వజే శ్రియ పరిమళ శ్రీగంధాం ధారయామి అందరూ కూడా పసుపు కుంకుమ వేసి నమస్కారం చేయండమ్మా ఓం మాలినే దేవరాజనే దుర్వారోహంత పుష్పనే హృదాశ్చ పుండరే కాల సముద్రస్య గృహాజమి అలంకరణార్థం హరిద్రా కుంకుమ విలేపనం సమర్పయామి శ్రీ అనసూయా మహాదేవ్యై నమో నమః పుష్పై పూజయామి అక్షతై పూజయామి ఓం సుకుమార పావనపదాబ్జాయ నమః పాదో పూజయామి కూడగుల్ఫాయ నమః గుల్ఫో పూజయామి సురజదానద్వయాయ నమః జాననీ పూజయామి సుజగనాయ నమః జగనం పూజయామి సింహేంద్రమధ్యమాయ నమః కటిం పూజయామి గంభీరనాభయ నమః నాభిం పూజయామి బ్రహ్మాండోదరాయ నమః ఉదరం పూజయామి విశాలహృదయాయ నమః హృదయే పూజయామి సర్వదే క్షీరదాయ నమః సనో పూజయామి వరదాభయస్తాయ నమః హస్తౌ పూజయామి కమనీయబుధాన్వితాయ నమః భుజౌ పూజయామి కంబుకంఠే నమః కంఠం పూజయామి ప్రసన్నవదనాయ నమః ముఖం పూజయామి నాసాభరణవర్ణనాసికాయ నమః నాసికాం పూజయామి కరుణాకటాక్షవీక్షణాయ నమః నేత్రే పూజయామి కుంకుమోజ్వలలలాటాయ నమః లలాటం పూజయామి శ్రీమాత్రే నమః శిరః పూజయామి శ్రీ అనసూయా మహాదేవ్యై నమో నమః సర్వాణ్యంగాని పూజయామి ఓం ఐం క్లీం హ్రీం శ్రీం ఓం
श्री अनसूया महादेव्यै नमो नमः। ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम श्री हैमवती महादेव्यै नमो नमः। ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम श्री अनसूयेश्वर स्वामिने नमो नमः। ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम अनसूयायै नमः। ओम जगन्मात्रे नमः। ओम केवलाय नमः। ओम सकलावन्यै नमः। ओम नव्याय नमः। ओम नागेशपत्नी नमः। ओम साध्वे नमः। ओम ऋत्वे नमः। ओम वत्सलाय नमः। ओम मन्नवान्वजाय नमः। ओम माल्याय नमः। ओम महिताय नमः। ओम ललिताकृते नमः। ओम ब्रह्माण्डपावन्यै नमः। ओम ब्राह्म्ये नमः। ओम ब्रह्मण्यै नमः। ओम ब्रह्मरूपिण्यै नमः। ओम रंगाम्बिकासुतायै नमः। ओम रम्याय नमः। ओम राजराजेश्वर्यै नमः। ओम क्षमाय नमः। ओम चिदानन्दाय नमः। ओम चिदाकाराय नमः। ओम चिद्येद्याय नमः। ओम मर्कपुरे स्थिताय नमः। ओम पाटलाङ्गे नमः। ओम पापघ्ने नमः। ओम पुराण्ये नमः। ओम पुण्यदर्शनाय नमः। ओम अग्निगर्भाय नमः। ओम आर्तिभारग्ने नमः। ओम गम्याय नमः। ओम अगम्याय नमः। ओम स्तुतिस्तुताय नमः। ओम सरस्वत्यै नमः। ओम जगद्धात्रे नमः। ओम भन्त्रे नमः। ओम हन्त्रे नमः। ओम सुवेक्षणाय नमः। ओम हृद्याय नमः। ओम उदारहृदयाय नमः। ओम सदयाय नमः। ओम जगदीश्वर्यै नमः। ओम लक्ष्मी नमः। ओम बाललोलाय नमः। ओम बालाय नमः। ओम शीलाय नमः। ओम निश्चलाय नमः। ओम महोदर्यै नमः। ओम महाशक्त्यै नमः। ओम माधव्यै नमः। ओम महोदयाय नमः। ओम दुर्गाय नमः। ओम दुर्गमचारित्राय नमः। ओम दुःखग्ने नमः। ओम दोष्टनिवारण्यै नमः। ओम धीराय नमः। ओम गभीराय नमः। ओम गंभीरवचनाय नमः। ओम अपारसिद्धिदाय नमः। ओम गुणातीताय नमः। ओम गुणाराधाय नमः। ओम कान्तिदाय नमः। ओम ध्वान्तरूपिण्यै नमः। ओम सर्वसंस्थिताय नमः। ओम सर्वसन्दृश्याय नमः। ओम सकलाय नमः। ओम सर्वभाविताय नमः। ओम प्रेमार्दाय नमः। ओम प्रेमरूपाय नमः। ओम प्रियाम्बिकाय नमः। ओम प्रियभद्रुकाय नमः। ओम प्रेमर्षजनन्यै नमः। ओम प्रेष्ठाय नमः। ओम प्रेमदाय नमः। ओम प्रियपुत्रिकाय नमः। ओम अन्नपूर्णाय नमः। ओम जगत्पूर्णाय नमः। ओम पूर्णचन्द्राननाय नमः। ओम शिवाय नमः। ओम सुधापूर्णाय नमः। ओम सुवर्णाभाय नमः। ओम वशन्यै नमः। यशस्विन्यै नमः। अभिषेकप्रियाय नमः। ओम मात्याय नमः। ओम भद्रुषेविन्यै नमः। ओम प्रशान्ताय नमः। ओम परमशीर्याय नमः। ओम पराय नमः। ओम परात्पराय नमः। ओम श्रुतशेमन्तकलिताय नमः। ओम शुद्धाय नमः। ओम बुद्धाय नमः। ओम सुभाषण्यै नमः। ओम विश्वसम्मोहन्यै नमः। ओम विद्याय नमः। ओम विशिष्टाय नमः। ओम विश्वरूपिण्यै नमः। ओम बाधाप्रियाय नमः। ओम अनलातृष्टाय नमः। ओम गदाभीष्टाय नमः। ओम अहिचम्बिताय नमः। ओम अपूर्वचारित्राय नमः। ओम अग्नयाय नमः। ओम विचित्राय नमः। ओम विश्ववन्दिताय नमः। ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम श्री अनसूया महादेव्यै नमो नमः। ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम श्री हैमवती महादेव्यै नमो नमः। ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम श्री अनसूयेश्वर स्वामिने नमो नमः। ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम श्री अनसूया महादेव्यै नमो नमः। ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम श्री हैमवती महादेव्यै नमो नमः। ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम श्री अनसूयेश्वर स्वामिने नमो नमः। ओम श्रीमात्रे नमः। ओम श्री महाराज्ञे नमः। ओम श्रीमत्सिंहासनेश्वर्यै नमः। ओम चिदग्निकुण्डसम्भूतायै नमः। ओम देवकार्यसमुद्यतायै नमः। ओम उद्यद्भानुसहस्राभाय नमः। ओम चतुर्बाहुसमन्विताय नमः। ओम रागस्वरूपपासाढ्याय नमः। ओम क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वलाय नमः। ओम मनोरूपेक्षुकोदण्डाय नमः। ओम पंचतन्मात्रसायकाय नमः। ओम निजारुणप्रभापूरमज्जद्ब्रह्माण्डमण्डलाय नमः। ओम चम्पकाशोकपुन्नागसौग
सौगन्धिकरत्कचाय नमः ओम गुरुविन्दमणिश्रेणीकनत्कोटिरमण्डिताय नमः ओम अष्टमी चन्द्रबिभ्राजलिकस्थलशोभिताय नमः ओम मुखचन्द्रकलङ्काप्रमुखनाभिविशेषकाय नमः ओम वदनस्मरमाङ्गल्यगृहतोरणचिल्लिकाय नमः ओम भक्तलक्ष्मी परिवाहजलन्मीनाफलोचनाय नमः ओम नवचम्पकपुष्पाभनासा दण्डविराजिताय नमः ओम ताराकान्तितिरस्कारिनासाभरणभासुराय नमः ओम कदम्बमञ्जरीक्लुप्तकर्णपूरमनोहराय नमः ओम ताटङ्कयुगलीभूततपनोडुपमण्डलाय नमः ओम पद्मरागशिलादर्शपरिभाविकपोलभुवे नमः ओम नवविद्रुमबिम्बश्रीनक्कारनच्छदाय नमः ओम शुद्धविद्याङ्कुराकारद्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वलाय नमः ओम कर्पूरवीटिकामोदसमाकर्षद्दिगन्तराय नमः ओम निजसल्लापमाधुर्यविनिर्भर्तगच्छप्यै नमः ओम मन्दस्मितप्रभापूरमद्यत्कामेशमानसाय नमः ओम अनावृतचादृश्यचिबुकश्रीविराजिताय नमः ओम कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितगन्धराय नमः ओम कनकाङ्गदकेयूरकमनीयभुजान्विताय नमः ओम रत्नग्रेवे चिन्ताकलोलमुक्ताफलान्विताय नमः ओम कामेश्वरप्रेमरत्नमणिप्रतिपलस्तन्यै नमः ओम नाभ्यालबालरोमाळी लताफलकुशद्वयाय नमः ओम लक्षरोमृताधारदासमुन्ने मध्यमाय नमः ओम स्तनभारदलमध्यपट्टबन्धबलित्रयाय नमः ओम अरुणारुणकौसुम्भवस्वद्वस्त्रभास्वत्कटीत्कट्यै नमः ओम रत्नकिङ्किणिकारम्यरसनादामभूषिताय नमः ओम कामेशज्ञातसौभाग्यमार्दवो रुद्वयान्विताय नमः ओम माणिक्यमुकुटाकारजानुद्वयविराजिताय नमः ओम इन्द्रगोपपरिक्षिप्तस्मरतूणाभजङ्घिकाय नमः ओम गूढगुल्भाय नमः ओम कूर्मपृष्ठजैष्णुप्रभदान्विताय नमः ओम नखदीधिसञ्जननमज्जनतमोगुणाय नमः ओम पदद्वयप्रभाजालपराकृतसरोरुहाय नमः ओम सिञ्जाणमणिमण्डीरमण्डितश्रीपदाम्बुजाय नमः ओम मराळीमन्दगमनाय नमः ओम महालावण्यसेवधये नमः ओम सर्वारुणाय नमः ओम अनवद्यांगे नमः ओम सर्वाभरणभूषिताय नमः ओम शिवकामेश्वराङ्कस्थाय नमः ओम शिवाय नमः ओम स्वाधीनवल्लभाय नमः ओम सुमेरुशृङ्गमध्यस्थाय नमः ओम श्रीमन्नगरनायिकाय नमः ओम चिन्तामणिगृहान्तस्थाय नमः ओम पंचब्रह्मासनस्थिताय नमः ओम महापद्माटवीसंस्थाय नमः ओम कदम्बवनवासिन्ये नमः ओम सुधासागरमध्यस्थाय नमः ओम कामाक्षे नमः कामदायिन्ये नमः ओम देवर्षिगणसङ्घातस्तूयमानात्मवैभवाय नमः ओम भण्डासुरवधोद्युक्तशक्तिसेनासमन्विताय नमः ओम सम्पत्करी समारूढ़ सिंधुरभरसेविताय नमः ओम अश्वारूढ़ाधिष्ठिताश्वकोटिकोटिभिरावृताय नमः ओम चक्रराजरथारूढ़ सर्वायुधपरिष्कृताय नमः ओम जयचक्रधारूढ़ मंत्रिणी परिसेविताय नमः ओम किरिचक्रधारूढ़ दंडनाथा पुरस्कृताय नमः ओम ज्वालामालिनिकाक्षिप्तवह्नि प्राकारमध्यगाय नमः ओम भण्डसैन्यवधोद्युक्त शक्ति विक्रमहर्षिताय नमः ओम नित्यापराक्रमाटोपनिरीक्षण समुत्सकाय नमः ओम भण्डपुत्रवधोद्युक्त बाला विक्रमनिधाय नमः ओम मंत्रिण्यम्बाविशङ्गवधतोषिताय नमः ओम शुक्रप्राणहरण वाराही वीरनन्दिताय नमः ओम कामेश्वरमुखालोककल्पित श्री गणेश्वराय नमः ओम महागणेश निर्विघ्न विघ्नयंत्र प्रहर्षिताय नमः ओम भण्डासुरेन्द्र निर्मुक्त शस्त्र प्रत्यस्तवर्षिण्ये नमः ओम कराङ्गुलिनखोत्पन्न नारायण शाकृत्यै नमः ओम महापाशुपतास्त्राग्नि निर्दग्धा सुगुण्डैर्दैनिकाय नमः ओम कामेश्वरास्त निर्दग्ध सबण्डासुरशौन्यकाय नमः ओम ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादिदेव संसुत वैभवाय नमः ओम हरनेत्राग्निसन्दग्ध काम संजीवनौषध्यै नमः ओम श्रीमद्वाग्भवकूटैकस्वरूपमुखपङ्कजाय नमः ओम कंठाधक्करिपर्यन्त मध्यकूटस्वरूपिण्ये नमः ओम शक्तिकूटैकतापन्नकक्षतो भागधारिण्ये नमः ओम मूलमन्त्रात्मिकाय नमः ओम मूलकूटत्रयकलेबराय नमः ओम कुलामृतैकरसिकाय नमः ओम कुलसङ्केतपालिन्ये नमः ओम कुलाङ्गनाय नमः ओम कुलाङ्गनाय नमः ओम कुलान्तस्थाय नमः ओम कौलिन्ये नमः ओम कुलयोगिन्ये नमः ओम अकुलाय नमः ओम समयांतस्थाय नमः ओम समयाचार तत्पराय नमः ओम मूलाधारैकनिलयाय नमः ओम ब्रह्मग्रन्थिविभेदिन्ये नमः ओम मणिपूरान्तरिताय नमः ओम विष्णुग्रन्थिविभेदिन्ये नमः आज्ञाचक्रान्तराळस्थाय नमः ओम रुद्रग्रन्थिविभेदिन्ये नमः ओम सहस्राराम्बुजारूढाय नमः ओम सुधासाराभिवर्षिण्यै नमः ओम तटल्लितासमरुच्यै नमः ओम षट्चक्रोपरिसंस्थिताय नमः ओम महाशक्त्यै नमः ओम कुण्डलिन्ये नमः ओम विशतन्तुतनीयस्यै नमः
ओम भवान्यै नमः ओम भावनागम्याय नमः ओम भवारण्यकुठारिकाय नमः ओम भद्रप्रियाय नमः ओम भद्रमूर्ते नमः ओम भक्तसौभाग्यदायिन्ये नमः ओम भक्तिप्रियाय नमः ओम भक्तिगम्याय नमः ओम भक्तिवश्याय नमः ओम भयापहाय नमः ओम शाम्भव्ये नमः ओम शारदाराध्याय नमः ओम शांकर्ये नमः ओम शर्मदायिन्ये नमः ओम श्रीकर्ये नमः ओम साध्वे नमः ओम शरच्चन्द्रनिभाननाय नमः ओम शातोदर्ये नमः ओम शांतिमत्ये नमः ओम निराधाराय नमः ओम निरंजनाय नमः ओम निर्लेपाय नमः ओम निर्मलाय नमः ओम नित्याय नमः ओम निराकाराय नमः ओम निराकुलाय नमः ओम निर्गुणाय नमः ओम निष्कलाय नमः ओम शांताय नमः ओम निष्कामाय नमः ओम निरुपप्लवाय नमः ओम नित्यमुक्ताय नमः ओम निर्विकाराय नमः ओम निष्प्रपंचाय नमः ओम निराश्रयाय नमः ओम नित्यशुद्धाय नमः ओम नित्यबुद्धाय नमः ओम निरवध्याय नमः ओम निरंतराय नमः ओम निष्कारणाय नमः ओम निष्कलंकाय नमः ओम निरुपाधे नमः ओम निरीश्वराय नमः ओम निरागाय नमः ओम रागमधनाय नमः ओम निर्मदाय नमः ओम मदनाशिन्ये नमः ओम निश्चिंताय नमः ओम निरहंकाराय नमः ओम निर्मोहाय नमः ओम मोहनाशिन्ये नमः ओम निर्मोहाय नमः ओम ममताहंत्रे नमः ओम निष्पापाय नमः ओम पापनाशिन्ये नमः ओम निष्क्रोधाय नमः ओम क्रोधनाशिन्ये नमः ओम क्रोधशमन्ये नमः ओम निर्लोभाय नमः ओम लोभनाशिन्ये नमः ओम निःशंशयाय नमः ओम संशयघ्ने नमः ओम निर्भवाय नमः ओम भवनाशिन्ये नमः ओम निर्विकल्पाय नमः ओम निराबाधाय नमः ओम निर्भेदाय नमः ओम भेदनाशिन्ये नमः ओम निर्नाशाय नमः ओम मृत्युमधन्ये नमः ओम निष्क्रियाय नमः ओम निष्परिग्रहाय नमः ओम निस्तुलाय नमः ओम नीलशिखुराय नमः ओम निरपायाय नमः ओम निरत्याय नमः ओम दुर्लमाय नमः ओम दुर्गमाय नमः ओम दुर्गाय नमः ओम दुःखहंत्रे नमः ओम सुखप्रदाय नमः ओम दुष्टदूराय नमः ओम दुराचारशमन्ये नमः ओम दोषवर्जिताय नमः ओम सर्वज्ञाय नमः ओम सांद्रकरुणाय नमः ओम समानाधिकवर्जिताय नमः ओम सर्वशक्तिमये नमः ओम सर्वमंगलाय नमः ओम सद्गतिप्रदाय नमः ओम सर्वेश्वर्ये नमः ओम सर्वमये नमः ओम सर्वमंत्रस्वरूपिण्ये नमः ओम सर्वमंत्रात्मिकाय नमः ओम सर्वतंत्रस्वरूपाय नमः ओम मनोन्मये नमः ओम महेश्वर्ये नमः ओम महादेव्ये नमः ओम महालक्ष्मे नमः ओम मृडप्रियाय नमः ओम महारूपाय नमः ओम महापूज्याय नमः ओम महापातकनाशिन्ये नमः ओम महामायाय नमः ओम महासद्वाय नमः ओम महाशक्त्यै नमः ओम महारत्ये नमः ओम महाभोगाय नमः ओम महेश्वर्याय नमः ओम महावीर्याय नमः ओम महाबलाय नमः ओम महासिद्धे नमः ओम महाबुद्धे नमः ओम महायोगीश्वरेश्वर्ये नमः ओम महातंत्राय नमः ओम महामंत्राय नमः ओम महायंत्राय नमः ओम महासनाय नमः ओम महायागक्रमाराध्याय नमः ओम महाभैरवपूजिताय नमः ओम महेश्वर महागल्प महातांडवसाक्षिण्ये नमः ओम महाकामेशमहिषे नमः ओम महात्रिपुरसुंदर्ये नमः ओम चतुष्षष्टुपदाराध्याय नमः ओम षष्षष्टि महाकलामये नमः ओम महाचतुष्टिकोटियोगिनीगणसेविताय नमः ओम अनुविद्याय नमः ओम चंद्रविद्याय नमः ओम चंद्रमंडलमध्यगाय नमः ओम चारुरूपाय नमः ओम चारुहासाय नमः ओम चारुचंद्रकलाधराय नमः ओम चराचर जगन्नाथाय नमः ओम चक्रराजनिकेतनाय नमः पार्वत्यै नमः ओम पद्मनयनाय नमः ओम पद्मरागसमप्रभाय नमः ओम पंचप्रेतासनासीनाय नमः ओम पंचब्रह्मस्वरूपिण्ये नमः ओम चिन्मये नमः ओम परमानंदाय नमः ओम विज्ञानघनरूपिण्ये नमः ओम ध्यानध्यातृध्यय रूपाय नमः ओम धर्माधर्मविवर्जिताय नमः ओम विश्वरूपाय नमः ओम जागरिण्ये नमः ओम संपत्त्ये नमः ओम तजात्मिकाय नमः ओम सुप्ताय नमः ओम प्राज्ञात्मिकाय नमः ओम तुर्याय नमः ओम सर्वावस्था विवर्जिताय नमः ओम सृष्टिकर्त्रे नमः ओम ब्रह्मरूपाय नमः ओम गोप्त्रे नमः ओम गोविंदरूपिण्ये नमः ओम संहारिण्ये नमः ओम रुद्ररूपाय नमः ओम तिरोधानकर्ये नमः ओम ईश्वर्ये नमः ओम सदाशिवाय नमः ओम अनुग्रहप्रदाय नमः ओम पंचकृत्यपरायणाय नमः ओम भानुमंडलमध्यस्थाय नमः ओम भैरव्ये नमः ओम भगमालिन्ये नमः
ఓం పద్మాసనాయ నమః ఓం భగవత్యై నమః ఓం పద్మనాభ సహోదర్యై నమః ఓం ఉన్మేష నిమిషోత్పన్న విపన్న భువనావళ్యై నమః ఓం సహస్రశీర్షవదనాయ నమః ఓం సహస్రాక్షే నమః ఓం సహస్రపాదే నమః ఓం ఆబ్రహ్మకీర్తినన్యే నమః ఓం వర్ణాశ్రమ విధాయిన్యై నమః ఓం నిజాజ్ఞారూపనిగమాయ నమః ఓం పుణ్యఫలప్రదాయ నమః ఓం శృతిసీమంత సింధూరీకృత పాదాబ్జధూళికాయ నమః ఓం సకలాగమ సందోహ సుక్తి సంపుట మౌక్తికాయ నమః ఓం పురుషార్థాయ నమః ఓం పూర్ణాయే నమః ఓం భోగిన్యై నమః ఓం భువనేశ్వర్యై నమః ఓం అంబికాయ నమః ఓం అనాధినిధాయ నమః ఓం హరిబ్రహ్మేంద్రసేవితాయ నమః ఓం నారాయణ్యై నమః ఓం నాదరూపాయ నమః ఓం నామరూపవివర్జితాయ నమః ఓం హ్రీంకార్యై నమః ఓం హ్రీమత్యై నమః ఓం హృజ్యాయ నమః ఓం హేయోపాదేయవర్జితాయ నమః ఓం రాజరాజార్చితాయ నమః ఓం రాజ్ఞై నమః ఓం రమ్యాయ నమః ఓం రాజీవలోచనాయ నమః ఓం రంజన్యై నమః ఓం రమణ్యై నమః ఓం రస్యాయ నమః ఓం రణత్కింకిణిమేఖలాయ నమః ఓం రమాయ నమః ఓం రాకేందోదనాయ నమః ఓం రతిరూపాయ నమః ఓం రతిప్రియాయ నమః ఓం రక్షాకర్యై నమః ఓం రాక్షసఘ్నే నమః ఓం రామాయ నమః ఓం రమణలంపటాయ నమః ఓం కామ్యాయ నమః ఓం కామకళారూపాయ నమః ఓం కదంబకుసుమప్రియాయ నమః ఓం కళ్యాణ్యై నమః ఓం జగతీగంధాయ నమః ఓం కరుణారససాగరాయ నమః ఓం కళావత్యై నమః ఓం కళాలాపాయ నమః ఓం కాంతాయ నమః ఓం కాదంబరీప్రియాయ నమః ఓం వరదాయ నమః ఓం వామనయనాయ నమః ఓం వారుణీమదవిహ్వలాయ నమః ఓం విశ్వాధికాయ నమః ఓం వేదవేద్యాయ నమః ఓం వింధ్యాచల నివాసిన్యై నమః ఓం విధాత్రే నమః ఓం వేదజన్యై నమః ఓం విష్ణుమాయాయ నమః ఓం విలాసిన్యై నమః ఓం క్షేత్రస్వరూపాయ నమః ఓం క్షేత్రేశే నమః ఓం క్షేత్రజ్ఞపాలిన్యై నమః ఓం క్షయవృద్ధి వినిర్ముక్తాయ నమః ఓం క్షేత్రపాలసమర్చితాయ నమః ఓం విజయాయ నమః ఓం విమలాయ నమః ఓం వంద్యాయ నమః ఓం వందార్జనవత్సలాయ నమః ఓం వాగ్వాదిన్యై నమః ఓం వామకేశ్యై నమః ఓం వహినిమండలవాసిన్యై నమః ఓం భక్తిమత్కల్పలతికాయై నమః ఓం పశుపాశు విమోచన్యై నమః ఓం సంహృతాశేషపాషండాయ నమః ఓం సదాచార ప్రవర్తికాయ నమః ఓం తాపత్రయాగ్నిసంతప్త సమాహ్లాదన చంద్రికాయ నమః ఓం తరుణ్యై నమః ఓం తాపసారాధ్యాయ నమః ఓం తనుమధ్యాయ నమః ఓం తమోపహాయ నమః ఓం చిత్యై నమః ఓం తత్పదలక్ష్యార్థాయ నమః ఓం చిదేకరస్వరూపిణ్యై నమః ఓం స్వాత్మానందలభీభూత బ్రహ్మాద్యానంద సంతత్యై నమః ఓం పరాయ నమః ఓం ప్రత్యక్షితిరూపాయ నమః ఓం పశ్యంతే నమః ఓం పరదేవతాయ నమః ఓం మధ్యమాయ నమః ఓం వైఖరీరూపాయ నమః ఓం భక్తమానసహంసికాయ నమః ఓం కామేశ్వర ప్రాణాఢ్యై నమః ఓం కృతజ్ఞాయ నమః ఓం కామపూజితాయ నమః ఓం శృంగారసంపూర్ణాయ నమః ఓం జయాయ నమః ఓం జాలంధరస్థితాయ నమః ఓం మౌఢ్యాన్పీఠనిలయాయ నమః ఓం బిందుమండలవాసిన్యై నమః ఓం రహోయాగక్రమారాధ్యాయ నమః ఓం రహస్తర్పణతర్పితాయ నమః ఓం సద్యప్రసాదిన్యై నమః ఓం విశ్వసాక్షిణ్యై నమః ఓం సాక్షివర్జితాయ నమః ఓం షడంగదేవతాయుక్తాయ నమః ఓం షాడ్గణ్యపరిపూరితాయ నమః ఓం నిత్యక్లీనాయ నమః ఓం నిరుపమాయ నమః ఓం నిర్వాణసుగదాయిన్యై నమః ఓం నిత్యాషోడసికారూపాయ నమః ఓం శ్రీకంఠార్థశరీణ్యై నమః ఓం ప్రభావత్యై నమః ఓం ప్రభారూపాయ నమః ఓం ప్రసిద్ధాయ నమః ఓం పరమేశ్వర్యై నమః ఓం మూలప్రకృత్యై నమః ఓం అవ్యక్తాయ నమః ఓం వ్యక్తావ్యక్తస్వరూపిణ్యై నమః ఓం వ్యాపిన్యై నమః ఓం వివిధాకారాయ నమః ఓం విద్యాస్వరూపిణ్యై నమః ఓం మహాకామేశయన కుముదాహ్లాద కౌముద్యై నమః ఓం భక్తహార తమోభేద భానుమద్భారసంతత్యై నమః ఓం శివదూత్యై నమః ఓం శివారాధ్యాయ నమః ఓం శివమూర్త్యై నమః ఓం శివంకర్యై నమః ఓం శివప్రియాయ నమః ఓం శివపరాయ నమః ఓం శిష్టేష్టాయ నమః ఓం శిష్టపూజితాయ నమః ఓం అప్రమేయాయ నమః ఓం స్వప్రకాశాయ నమః ఓం మనోవాచామగోచరాయ నమః ఓం చిచ్చక్త్యై నమః ఓం చేతనారూపాయ నమః ఓం జడశక్త్యై నమః ఓం జడాత్మికాయ నమః ఓం గాయత్ర్యై నమః ఓం వ్యాహృత్యై నమః ఓం సంధ్యాయ నమః ఓం ద్విజబృందనిషేవితాయ నమః ఓం తత్వాసనాయ నమః ఓం తత్వమయే నమః ఓం
ओम पंचकोशांतरस्थिताय नमः। ओम निस्सीम महिम्ने नमः। ओम नित्ययौवनाय नमः। ओम मदशालिन्ये नमः। ओम मदघूर्णितरक्ताक्षे नमः। ओम मदपाटलगण्डभुवे नमः। ओम चन्दनद्रवदिग्धाङ्गे नमः। ओम चाम्पे कुसुमप्रियाय नमः। ओम कुशलाय नमः। ओम कोमलाकाराय नमः। ओम कुरुकुल्लाय नमः। ओम कुलेश्वर्यै नमः। ओम कुलकुण्डालयाय नमः। ओम कौलमार्गतत्परसेविताय नमः। ओम कुमारगणनाथाम्बाय नमः। ओम तुष्टे नमः। ओम पुष्टे नमः। ओम मत्ये नमः। ओम धृत्ये नमः। ओम शान्त्ये नमः। ओम स्वस्तिमत्ये नमः। ओम कान्त्ये नमः। ओम नन्दिन्ये नमः। ओम विघ्ननाशिन्ये नमः। ओम तेजोवत्ये नमः। ओम त्रिनयनाय नमः। ओम लोलाक्षे नमः। ओम कामरूपिण्ये नमः। ओम मालिन्ये नमः। ओम हंसिन्ये नमः। ओम मात्रे नमः। ओम मलयाजलवासिन्ये नमः। ओम सुमुख्ये नमः। ओम नलिन्ये नमः। ओम शुभ्रवे नमः। ओम शोभनाय नमः। ओम शुरनायिकाय नमः। ओम कालकण्ठे नमः। ओम कान्तिमत्ये नमः। ओम शोभिन्ये नमः। ओम सूक्ष्मरूपिण्ये नमः। ओम वज्रेश्वर्ये नमः। ओम वामदेव्यै नमः। ओम वयोवस्थाविवर्जिताय नमः। ओम सिद्धेश्वर्यै नमः। ओम सिद्धविद्याय नमः। ओम सिद्धमात्रे नमः। ओम यशस्विन्ये नमः। ओम शुद्धचक्रनयाय नमः। ओम आरक्तवर्णाय नमः। ओम त्रिलोचनाय नमः। ओम खट्वाङ्गादिप्रहरणाय नमः। ओम वदनैकसमन्विताय नमः। ओम पायसान्नप्रियाय नमः। ओम त्वक्स्थाय नमः। ओम पशुलोकभयङ्कर्ये नमः। ओम अमृतादिमहाशक्तिसमृताय नमः। ओम डाकिन्येश्वर्ये नमः। ओम अनाहताब्जलयाय नमः। ओम श्यामाभय नमः। ओम वदनद्वयाय नमः। ओम दंष्ट्रोज्ज्वलाय नमः। ओम अक्षमालादिधराय नमः। ओम रुधिरसंसिताय नमः। ओम कालरात्र्यादिशक्तोगवृताय नमः। ओम स्निग्धोदर प्रियाय नमः। ओम महावीरेन्द्रवरदाय नमः। ओम राकिन्यंबा स्वरूपिण्ये नमः। ओम मणिपूराब्जलयाय नमः। ओम वज्रत्रय संहिताय नमः। वज्रादिकायुधोपेताय नमः। ओम डामलियादिभिरावृताय नमः। ओम रक्तवर्णाय नमः। ओम मांसनिष्ठाय नमः। ओम गुडान्नप्रीतमानसाय नमः। ओम समस्तभक्तसुगराय नमः। ओम लाकिन्यंबा स्वरूपिण्ये नमः। ओम स्वाधिष्ठानाम्बुजगताय नमः। ओम चतुर्वक्त्रमनोहराय नमः। ओम शूलाध्यायुधसम्पन्नाय नमः। ओम पीतवर्णाय नमः। ओम अतिगर्विताय नमः। ओम मेधोनिष्ठाय नमः। ओम मधुप्रीताय नमः। ओम बन्दिन्यादिसमन्विताय नमः। ओम दर्जन्नासक्तहृदयाय नमः। ओम काकिनीरूपधारिण्ये नमः। ओम मूलाधाराम्बुजारूढाय नमः। ओम पंचवक्त्राय नमः। ओम अस्थिसंसिताय नमः। ओम अंकुशादिप्रहरणाय नमः। ओम वरदादिसेविताय नमः। ओम उद्गौदनासत्तचित्ताय नमः। ओम साकिन्यंबा स्वरूपिण्ये नमः। ओम आज्ञाचक्राब्जलयाय नमः। ओम शुक्लवर्णाय नमः। ओम षडाननाय नमः। ओम मज्जासंस्थाय नमः। ओम हंसवती मुख्यशक्तिसमन्विताय नमः। ओम हरिद्रान्नैकरसिकाय नमः। ओम हाकिनीरूपधारिण्ये नमः। ओम सहस्रदलपद्मस्थाय नमः। ओम सर्ववर्णोपशोभिताय नमः। ओम सर्वायुधधराय नमः। ओम शुक्लसंस्थिताय नमः। ओम सर्वतोमुख्ये नमः। ओम सर्वोदनप्रीतचित्ताय नमः। ओम याकिन्यंबा स्वरूपिण्ये नमः। ओम स्वाहाय नमः। ओम स्वधाय नमः। ओम मत्ये नमः। ओम मेधाय नमः। ओम शुच्ये नमः। ओम स्मृत्ये नमः। ओम अनुत्तमाय नमः। ओम पुण्यकीर्तये नमः। ओम पुण्यलब्धाय नमः। ओम पुण्यश्रवणकीर्तनाय नमः। ओम पुलोमजार्चिताय नमः। ओम बन्धमोचन्ये नमः। ओम बन्धुरालकाय नमः। ओम विमर्शरूपिण्ये नमः। ओम विद्याय नमः। ओम वेदाजगत्प्रसवे नमः। ओम सर्वव्याधिप्रशम्ये नमः। ओम सर्वमृत्युनिवारिण्ये नमः। ओम मर्गगण्याय नमः। ओम कलिकल्मषनाशिन्ये नमः। ओम कात्यायन्ये नमः। ओम कालहंत्रे नमः। ओम कमलाशिसेविताय नमः। ओम ताम्बूलपूर्तिमुख्ये नमः। ओम दाडमेकुसुमप्रभाय नमः। ओम मृगाक्षे नमः। ओम मोहिन्ये नमः। ओम मुख्याय नमः। ओम मृडान्ये नमः। ओम मित्ररूपिण्ये नमः। ओम नित्यतृप्ताय नमः। ओम भक्तनदे नमः। ओम नियन्त्रे नमः। ओम निखिलेश्वर्ये नमः। ओम मैत्रादिवासनाभ्याय नमः। ओम महाप्रलयसाक्षिण्ये नमः। ओम पराशक्त्यै नमः। ओम परानिष्ठाय नमः। ओम प्रज्ञानघनरूपिण्ये नमः। ओम माध्वीपाणरसाय नमः। ओम मत्ताय नमः। ओम मातृकावर्णरूपिण्ये नमः। ओम महाकैलासनिलयाय नमः। ओम मुरारमृदोर्धाय नमः। ओम महनीयाय नमः। ओम दयामूर्त्यै नमः। ओम महासाम्राज्यशालिन्ये नमः। आत्मविद्याय नमः। महाविद्याय नमः। ओम श्रीविद्याय नमः। ओम कामसेविताय नमः। ओम श्री षोडशाक्षरी विद्याय
त्रिभुजाय नमः ओम त्रिकूटाय नमः ओम कामकोटिकाय नमः ओम कटाक्ष किंकरीभूत कमलागोड़ सेविताय नमः ओम शिरस्थिताय नमः ओम चंद्रनिभाय नमः ओम फालस्त्राय नमः ओम इंद्रधनुप्रभाय नमः ओम रविप्रख्याय नमः ओम त्रिकोणांतरदीपिकाय नमः ओम दाक्षायिण्ये नमः ओम दैत्यहंत्रे नमः ओम दक्षयज्ञविनाशिन्ये नमः ओम दरांडोढदिघ्राक्षे नमः ओम दरहासोज्ज्वलन्मुखे नमः ओम गुरुमूर्ते नमः ओम गुणनिधे नमः ओम गोमात्रे नमः ओम गुहजन्मभे नमः देवेशे नमः दंडनिधिष्ठाय नमः दहराकाशरूपिण्ये नमः ओम प्रतिपन्मुखराकान्ततिथिमण्डलपूजिताय नमः ओम कलात्मिकाय नमः ओम कलानाथाय नमः ओम काव्यालापविनोदिन्ये नमः ओम सचामरमावाणी सव्यदक्षिणसेविताय नमः ओम आदिशक्त्यै नमः ओम अमेयाय नमः ओम आत्मने नमः ओम परमाय नमः ओम पावनाकृत्यै नमः ओम अनेककोटिब्रह्माण्डजनन्यै नमः ओम दिव्यविग्रहाय नमः ओम क्लींकार्ये नमः ओम केवलाय नमः ओम गुह्याय नमः ओम कैवल्यप्रदायिन्ये नमः ओम त्रिपुराय नमः त्रिजगद्वन्द्याय नमः ओम त्रिमूर्त्यै नमः ओम त्रिदशेश्वर्ये नमः ओम त्रक्षर्ये नमः ओम दिव्यगन्धाढ्ये नमः ओम सिन्दूरतिलकाञ्चिताय नमः ओम उमाये नमः ओम शैलेन्द्रतनयाय नमः ओम गौर्ये नमः ओम गन्धर्वसेविताय नमः ओम विश्वगर्भाय नमः ओम स्वर्णगर्भाय नमः ओम वरदाय नमः ओम वागधीश्वर्ये नमः ओम ध्यानगम्याय नमः ओम अपरिच्छेद्याय नमः ओम ज्ञानदाये नमः ओम ज्ञानविग्रहाय नमः ओम सर्ववेदान्तसंवेद्याय नमः ओम सत्यानन्दस्वरूपिण्ये नमः ओम लोपामुद्रार्चिताय नमः ओम लीलाकृप्तब्रह्माण्डमण्डलाय नमः अदृश्याय नमः ओम दृश्यरहिताय नमः ओम विज्ञात्रे नमः ओम वेद्यवर्जिताय नमः ओम योगिन्ये नमः ओम योगदाय नमः ओम योग्याय नमः ओम योगानन्दाय नमः ओम युगंधराय नमः ओम इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिण्ये नमः ओम सर्वाधाराय नमः ओम सुप्रतिष्ठाय नमः ओम सत्सद्रूपधारिण्ये नमः ओम अष्टमूर्त्रे नमः ओम अजाजेत्रे नमः ओम लोकयात्राविधन्ये नमः ओम एकाकिन्ये नमः ओम भूमरूपाय नमः ओम निर्द्वैताय नमः ओम द्वैतवर्जिताय नमः ओम अन्नदाय नमः ओम वसुदाय नमः ओम वृद्धाय नमः ओम ब्रह्मात्यैकस्वरूपिण्ये नमः ओम बृहत्यै नमः ओम ब्राह्मण्ये नमः ओम ब्राह्मे नमः ओम ब्रह्मानन्दाय नमः ओम बलिप्रियाय नमः ओम भाषारूपाय नमः ओम बृहत्सेनाय नमः ओम भावाभावविवर्जिताय नमः ओम सुखाराध्याय नमः ओम शुभकर्ये नमः ओम शोभनासुलभागत्यै नमः ओम राजराजेश्वर्यै नमः ओम राज्यदायिन्ये नमः ओम राज्यवल्लभाय नमः ओम राजत्कृपाय नमः ओम राजपीठनिवेशदजाश्रिताय नमः ओम राज्यलक्ष्म्यै नमः ओम कोशनाथाय नमः ओम चतुरंगबलेश्वर्ये नमः ओम साम्राज्यदायिन्ये नमः ओम सत्यसन्धाय नमः ओम सागरमेखलाय नमः ओम दीक्षिताय नमः ओम दैत्यशमन्ये नमः ओम सर्वलोकवशंकर्यै नमः ओम सर्वार्धदात्रे नमः ओम सावित्रे नमः ओम सच्चिदानन्दरूपिण्ये नमः ओम देशकालापरिच्छिन्नाय नमः ओम सर्वागाय नमः ओम सर्वमोहिन्ये नमः ओम सरस्वत्यै नमः ओम शास्त्रमये नमः ओम गुहाम्बाय नमः ओम गुह्यरूपिण्ये नमः ओम सर्वोपाधिविनिर्मुक्ताय नमः ओम सदाशिवपतिव्रताय नमः ओम संप्रदायेश्वर्ये नमः ओम साध्वे नमः ओम गुरुमण्डलरूपिण्ये नमः ओम कुलोत्तीर्णाय नमः ओम भगाराध्याय नमः ओम मायाय नमः ओम मधुमत्ये नमः ओम मह्ये नमः ओम गणाम्बाय नमः ओम गुहिकाराध्याय नमः ओम कोमलांगे नमः ओम गुरुप्रियाय नमः ओम स्वतंत्राय नमः ओम सर्वतंत्रेशे नमः ओम दक्षिणामूर्तिरूपिण्ये नमः ओम सनकादिसमाराध्याय नमः ओम शिवज्ञानप्रदायिन्ये नमः ओम चित्कलाय नमः ओम आनंदकलिकाय नमः ओम प्रेमरूपाय नमः ओम प्रियंकर्ये नमः ओम नामपारायणप्रीताय नमः ओम नंदिविद्याय नमः ओम नटेश्वर्ये नमः ओम मिथ्याजगदधिष्ठानाय नमः ओम मुक्तिदाय नमः ओम मुक्तिरूपिण्ये नमः ओम लास्यप्रियाय नमः ओम लयकर्ये नमः ओम लज्जाय नमः ओम रंभादिवंदिताय नमः ओम भवदावसुधावृष्ट्ये नमः ओम पापारण्यदवानलाय नमः ओम दौर्भाग्यतूलवातूलाय नमः ओम जराध्वान्तर्विप्रभाय नमः ओम भाग्याब्धिचंद्रिकाय नमः ओम भक्तचित्तगी घनाघनाय नमः ओम रोगपर्वतदंभोळे नमः ओम मृत्युदारुकुठारिकाय नमः ओम महेश्वर्ये नमः ओम महाकाल्ये नमः ओम महाग्रासाय नमः ओम महासनाय नमः ओम अपर्णाय नमः ओम चंडिकाय नमः ओम चंडमुंडा
षट्बासुरनिषूदिन्ये नमः ओम क्षराक्षरात्मिकाय नमः ओम सर्वलोकेश्ये नमः ओम विश्वधारिण्ये नमः ओम त्रिवर्गदात्रे नमः ओम शुभगाय नमः ओम त्रयंबकाय नमः ओम त्रिगुणात्मिकाय नमः स्वर्गापवर्गदाय नमः शुद्धाय नमः जपा पुष्पविभाकृत्ये नमः ओम ओजोवत्ये नमः ओम द्विजधराय नमः ओम यज्ञरूपाय नमः ओम प्रियव्रताय नमः ओम दुराराध्याय नमः ओम दुराधर्षाय नमः ओम पाटये कुसुमप्रियाय नमः ओम महत्ये नमः ओम मेरुनिलयाय नमः ओम मंदार कुसुमप्रियाय नमः ओम वीराराध्याय नमः ओम विराट रूपाय नमः ओम विरजाय नमः ओम विश्वतोमुखे नमः ओम प्रत्यग्रूपाय नमः पराकाशाय नमः प्राणदाय नमः प्राणरूपिण्ये नमः मार्ताण्डभैरवाराध्याय नमः ओम मंत्रिणीनस्राज्युधरे नमः ओम त्रिपुरेश्ये नमः ओम जयसेनाय नमः ओम निस्त्रैगुण्याय नमः ओम परापराय नमः ओम सत्याज्ञानानंदरूपाय नमः ओम सामरस्यपरायणाय नमः ओम कपर्दिन्ये नमः ओम कलामालाय नमः ओम कामधुहे नमः ओम कामरूपिण्ये नमः ओम कलार्धे नमः ओम काव्यकलाय नमः ओम रसज्ञाय नमः ओम रससेवधे नमः ओम पुष्टाय नमः ओम पुरातराय नमः ओम पूज्याय नमः ओम पुष्कराय नमः ओम पुष्करेक्षणाय नमः ओम परंज्योतिषे नमः ओम परम धाम्ने नमः ओम परमाणवे नमः ओम परात्पराय नमः ओम पाशहस्ताय नमः ओम पाशहन्त्रे नमः ओम परमंत्र विभेदिन्ये नमः ओम मूर्ताय नमः ओम अमूर्ताय नमः ओम नित्यतृप्ताय नमः ओम मुनिमानसहंसिकायै नमः ओम सत्यव्रताय नमः ओम सत्यरूपाय नमः ओम सर्वान्तर्यामिन्ये नमः ओम सत्ये नमः ओम ब्रह्माण्ये नमः ओम ब्रह्मणे नमः ओम जनन्ये नमः ओम बहुरूपाय नमः ओम बुधार्चिताय नमः ओम प्रचवित्रे नमः ओम प्रचंडाय नमः ओम आज्ञाय नमः ओम प्रतिष्ठाय नमः ओम प्रकटाकृत्ये नमः ओम प्राणदात्रे नमः ओम पंचाशत्पीठरूपिण्ये नमः ओम विशृंखलाय नमः ओम विक्तस्थाय नमः ओम वीरमात्रे नमः ओम यत्प्रसवे नमः ओम मुकुंदनिलयाय नमः ओम मुक्तिनिलयाय नमः मूलविग्रहरूपिण्ये नमः ओम भावज्ञाय नमः ओम भवरोगग्ने नमः ओम भवचक्रप्रवर्तिन्ये नमः ओम छन्दश्चाराय नमः ओम शास्त्रसाराय नमः ओम मंत्रसाराय नमः ओम तरोदर्ये नमः ओम उदारकीर्त्ये नमः ओम उद्दामवैभवाय नमः ओम वर्णरूपिण्ये नमः ओम जन्म मृत्युजरा तप्तजन विश्रांतिदायिन्ये नमः ओम सर्वोपनिषद्घुष्टाय नमः ओम शान्त्यतीतकलात्मिकाय नमः ओम गंभीराय नमः ओम गगनान्तस्थाय नमः ओम गर्विताय नमः ओम गानलोलुपाय नमः ओम कल्पनारहिताय नमः ओम काष्ठाय नमः ओम अकान्ताय नमः ओम कान्तार्धविग्रहाय नमः ओम कार्यकारणनिवृत्ताय नमः ओम कामकीलितरंगिताय नमः ओम कनककनकताटंकाय नमः ओम लीलाविग्रहरूपिण्ये नमः ओम लीलाविग्रहधारिण्ये नमः ओम अजाय नमः ओम क्षयनिर्मुक्ताय नमः ओम मुग्धाय नमः ओम क्षिप्रप्रसादिन्ये नमः ओम अंतर्मुखसमाराध्याय नमः ओम बहिर्मुखसदुर्लभाय नमः ओम त्रये नमः ओम त्रिवर्गनिलयाय नमः ओम त्रिस्थाय नमः ओम त्रिपुरमालिन्ये नमः ओम निरामयाय नमः ओम निरालंबाय नमः ओम स्वात्मारामाय नमः ओम सुधासुच्ये नमः ओम संसार पंकनिर्मग्न समुद्धरण पंडिताय नमः ओम यज्ञप्रियाय नमः ओम यज्ञकर्त्रे नमः ओम यजमान स्वरूपिण्ये नमः ओम धर्माधाराय नमः ओम धनाध्यक्षाय नमः ओम धनधान्य विवर्धिन्ये नमः ओम विप्रप्रियाय नमः ओम विप्ररूपाय नमः विश्वभ्रमणकारिण्ये नमः विश्वग्रासाय नमः ओम विद्रुमाभाय नमः ओम वैष्णव्ये नमः ओम विष्णुरूपिण्ये नमः अयोनये नमः ओम योनिलयाय नमः ओम कूटस्थाय नमः ओम कुलरूपिण्ये नमः ओम वीरगोष्ठी प्रियाय नमः ओम वीराय नमः ओम नैष्कर्म्याय नमः ओम नादरूपिण्ये नमः ओम विज्ञानकलनाय नमः ओम कल्याय नमः ओम विदग्धाय नमः ओम वैन्दवासनाय नमः ओम तत्त्वाधिकाय नमः ओम तत्त्वमये नमः ओम तत्त्वमर्धस्वरूपिण्ये नमः ओम सामगानप्रियाय नमः ओम सौम्याय नमः ओम सदाशिवकुटुम्बिन्ये नमः ओम सव्यापसव्यमार्गस्थाय नमः ओम सर्वापद्युनिवारिण्ये नमः ओम स्वस्थाय नमः ओम स्वभावमधुराय नमः ओम धीराय नमः ओम धीरसमर्चिताय नमः ओम चैतन्यार्घसमाराध्याय नमः ओम चैतन्यकुसुमप्रियाय नमः ओम सदोदिताय नमः ओम सदातुष्टाय नमः ओम तरुणादित्यपाटलाय नमः ओम दक्षिणाराध्याय नमः ओम दरस्मेरमुखाम्बुजाय नमः ओम कौलिनी केवलाय नमः ओम अनर्घकैवल्यप्रदायिन्ये नमः ओम स्तोत्रप्रियाय नमः ओम श्रुतिमण्ये नमः ओम श्रुतिसंसृतवैभवाय नमः ओम मनस्विने नमः
नमः ओम मानवत्यै नमः ओम महेश्यै नमः ओम मंगलाकृत्यै नमः ओम विश्वमात्रे नमः ओम जगद्धात्रे नमः ओम विशालाक्षे नमः ओम विरागिण्ये नमः ओम प्रगल्भाय नमः ओम परमोदाराय नमः ओम परामोदाय नमः ओम मनोमये नमः ओम व्योमकेश्ये नमः ओम विमानस्थाय नमः ओम वज्रण्ये नमः ओम वामकेश्वर्ये नमः ओम पंचयज्ञप्रियाय नमः ओम पंचप्रेतमंचाधिशायिन्ये नमः ओम पंचम्ये नमः ओम पंचभूतेश्ये नमः ओम पंचसंख्योपचारिण्ये नमः ओम शाश्वत्ये नमः ओम शाश्वतैश्वर्याय नमः शर्मदाय नमः ओम शंभुमोहिन्ये नमः ओम धराय नमः ओम धरसुताय नमः ओम धन्याय नमः ओम धर्मिण्ये नमः ओम धर्मवर्धिन्ये नमः ओम लोकातीताय नमः ओम गुणातीताय नमः ओम सर्वातीताय नमः ओम शमात्मिकाय नमः ओम बंधुक प्रख्याय नमः ओम बालाय नमः ओम लीलाय नमः ओम सुमंगल्ये नमः ओम सुखकर्ये नमः ओम सुवेशाढ्याय नमः ओम सुवासिन्ये नमः ओम सुवासिन्यर्चन प्रीताय नमः ओम शोभनाय नमः ओम शुद्धमानसाय नमः ओम बिंदुतर्पण संतुष्टाय नमः ओम पूर्वजाय नमः ओम त्रिपुरांबिकाय नमः ओम दशमुद्र समाराध्याय नमः ओम त्रिपुरा श्रीवशंकर्ये नमः ओम ज्ञानमुद्राय नमः ओम ज्ञानगम्याय नमः ओम ज्ञानज्ञे स्वरूपिण्ये नमः ओम योनिमुद्राय नमः ओम त्रिखंडेश्ये नमः ओम त्रिगुणाय नमः ओम अंबाय नमः ओम त्रिकोणगाय नमः ओम अनघाय नमः ओम अद्भुतचारित्राय नमः ओम वाञ्छितार्थप्रदायिन्ये नमः ओम अभ्यासातियज्ञाताय नमः ओम षडध्वातीतरूपिण्ये नमः ओम अव्याजकरुणामूर्त्यै नमः ओम अज्ञानान्तदीपिकाय नमः ओम आबालगोपविताय नमः ओम सर्वानुज्ञशासनाय नमः ओम श्री चक्रराजनिलयाय नमः ओम श्रीमत्त्रिपुरसुन्दर्यै नमः ओम श्री शिवायै नमः ओम शिवशक्त्यैक्यरूपिण्यै नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ओम ललितांबिकायै नमः ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम श्री अनसूया महादेव्यै नमो नमः ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम श्री हैमवती महादेव्यै नमो नमः ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम श्री नागेश्वर महास्वामिने नमो नमः अरे कुछ मंचिगा पापा ఇది పాప మంచిగా లేవా లేనప్పుడు ఇస్తాను ओम ककार रूपाय नमः कल्याण्ये नमः कल्याणगुणशालिन्ये नमः कल्याणशैलनिलयाय नमः कमनीयाय नमः कलावत्ये नमः कमलाक्षे नमः ओम कल्मषघ्ने नमः ओम करुणामृतसागराय नमः ओम कदम्बकाननावासाय नमः ओम कदम्बकुसुमप्रियाय नमः ओम कंदर्पसंध्याय नमः ओम कंदर्पजनकापाङ्गवीक्षणाय नमः ओम कर्पूरबीटी सौरभ्य कल्लोतगुप्तटाय नमः ओम कलिदोषराय नमः ओम कंजलोचनाय नमः ओम कम्र विग्रहाय नमः ओम कर्मादिसाक्षिण्ये नमः ओम कारयित्रे नमः ओम कर्मफलप्रदाय नमः ओम एकार रूपाय नमः ओम एकाक्षर्ये नमः ओम एकानेकाक्षराकृत्ये नमः ओम एतत्तदित्यनिर्देशाय नमः ओम एकानन्दजाकृत्ये नमः ओम एमविद्यागमाबोध्याय नमः ओम एकभक्तिमदर्चिताय नमः ओम एकाग्रचित्त निर्जाताय नमः ओम ऐषणारहिताद्रुताय नमः ओम एलासुगन्धिचिकुराय नमः ओम एहनकूटविनाशिन्ये नमः ओम एकभोगाय नमः ओम एकरसाय नमः ओम एकेश्वर्यप्रदायिन्ये नमः ओम एकातपत्रसाम्राज्यप्रदाय नमः ओम एकान्तपूजितायै नमः ओम एधमानप्रभाय नमः ओम एजनेजगदीश्वर्यै नमः ओम एकवीरादिसंसेव्याय नमः ओम एकप्राभवशालिन्ये नमः ओम ईकाररूपिण्ये नमः ओम ईशित्रे नमः ओम ईशितार्थप्रदायिन्ये नमः ओम ईदृगित्यविनिर्देशाय नमः ओम ईश्वरत्वविधायिन्ये नमः ओम ईशानादिब्रह्ममये नमः ओम ईशत्वादष्टसिद्धिदाय नमः ओम ईक्षित्रे नमः ओम ईक्षणसृष्टाण्डकोट्ये नमः ओम ईश्वरवल्लभाय नमः ओम ईडिदाय नमः ओम ईश्वरार्धांगशरीराय नमः ओम ईशादिदेवताय नमः ओम ईश्वरप्रेरणकर्ये नमः ओम ईशताण्डवसाक्षिण्ये नमः ओम ईश्वरोत्संगनिलयाय नमः ओम ईतिबाधाविनाशिन्ये नमः ओम ईहाविरहिताय नमः ओम ईशशक्त्यै नमः ओम ईशस्मिताननाय नमः ओम लकाररूपाय नमः ओम ललिताय नमः ओम लक्ष्मीवाणी
సేవితాయ నమః ఓం లాకిన్యే నమః ఓం లల్లారూపాయ నమః ఓం లసద్దాళిమ పాటలాయ నమః ఓం లలంతికాలసత్ఫాలాయ నమః ఓం లలాటనయనార్చితాయ నమః ఓం లక్షణోజ్వల దివ్యాంగై నమః ఓం లక్షకోట్యండనాయికాయై నమః ఓం లక్షార్ధాయ నమః ఓం లక్షణాగమ్యాయ నమః ఓం లబ్ధకామాయ నమః ఓం లతాతనవే నమః ఓం లలామరాజళికాయ నమః ఓం లంబముక్తాలతాంచితాయ నమః ఓం లంబోదరప్రసవే నమః ఓం లభ్యాయ నమః ఓం లజ్జాఢ్యాయ నమః ఓం లయవర్జితాయ నమః ఓం హ్రీంకారరూపాయ నమః ఓం హ్రీంకారనిలయాయ నమః ఓం హ్రీపదప్రియాయ నమః ఓం హ్రీంకారబీజాయ నమః ఓం హ్రీంకారమంత్రాయ నమః ఓం హ్రీంకారలక్షణాయ నమః ఓం హ్రీంకారజప్సుప్రీతాయ నమః ఓం హ్రీమత్యై నమః ఓం హ్రీం విభూషణాయ నమః ఓం హ్రీం శీలాయ నమః ఓం హ్రీం పదారాధ్యాయ నమః ఓం హ్రీం గర్భాయ నమః ఓం హ్రీం పదావిదాయ నమః ఓం హ్రీంకారవాచ్యాయ నమః ఓం హ్రీంకారపూజ్యాయ నమః ఓం హ్రీంకారపీఠికాయ నమః ఓం హ్రీంకారవేద్యాయ నమః ఓం హ్రీంకారచింత్యాయ నమః ఓం హ్రీయే నమః ఓం హ్రీం శరీరిణ్యే నమః ఓం హకారరూపాయ నమః ఓం హరధర్పూజితాయ నమః ఓం హరినేక్షణాయ నమః ఓం హరప్రియాయ నమః ఓం హరారాధ్యాయ నమః ఓం హరిబ్రహ్మేంద్రసేవితాయ నమః ఓం హయారూఢసవీతాంఘ్రాయ నమః ఓం హయమేధసమర్చితాయ నమః ఓం హర్యక్షవాహనాయ నమః ఓం హంసవాహనాయ నమః ఓం హతదానవాయ నమః ఓం హత్యాదిపాపశమన్యే నమః ఓం హరిదశ్వాసేవితాయ నమః ఓం హస్తికుంభోత్తుంగకుచాయ నమః ఓం హస్తికృత్తిప్రియాంగనాయ నమః ఓం హరిద్రా కుంకుమాదిగ్ధాయ నమః ఓం హర్షద్యమరార్చితాయ నమః ఓం హరికేశక్ష్యే నమః ఓం హాదివిద్యాయ నమః ఓం హాలామదాల్సాయ నమః ఓం సకారరూపాయ నమః ఓం సర్వజ్ఞాయ నమః ఓం సర్వేశ్వర్యే నమః ఓం సర్వమంగళాయ నమః ఓం సర్వకర్త్రే నమః ఓం సర్వధాత్రే నమః ఓం సర్వహంత్రే నమః ఓం సనాతన్యే నమః ఓం సర్వానవద్యాయ నమః ఓం సర్వాంగసుందర్యే నమః ఓం సర్వసాక్షిణ్యే నమః ఓం సర్వాత్మికాయ నమః ఓం సర్వసౌఖ్యదాత్రే నమః ఓం సర్వమోహిన్యే నమః ఓం సర్వాధారాయ నమః ఓం సర్వగతాయ నమః ఓం సర్వావగుణవర్జితాయ నమః ఓం సర్వారుణాయ నమః ఓం సర్వమాత్రే నమః ఓం సర్వాభరణభూషితాయ నమః ఓం కకారార్థాయ నమః ఓం కాలహంత్రే నమః ఓం కామేశ్వే నమః ఓం కామితార్థాయ నమః ఓం కామసంజీవన్యే నమః ఓం కళ్యాయ నమః ఓం కఠినస్తనమండలాయ నమః ఓం కరభోరవే నమః ఓం కళానాథముఖ్యే నమః ఓం కషిదాంబుజాయ నమః ఓం కటాక్షశంతికరుణాయ నమః ఓం కపాలిప్రాణనాయికాయ నమః ఓం కారుణ్యవిగ్రహాయ నమః ఓం కాంతాయ నమః ఓం కాంతిదూచపావళ్యే నమః ఓం కలాలాపాయ నమః ఓం కంబుకంఠే నమః ఓం కరనిర్జితపల్లవాయ నమః ఓం కల్పభల్లీ సమభుజాయ నమః ఓం కల్పవల్లీ సమభుజాయ నమః ఓం కస్తూరి తిలకోజ్వలాయ నమః ఓం హకారార్థాయ నమః ఓం హంసగత్యే నమః ఓం హాటకాభరణోజ్వలాయ నమః ఓం హారహారికుచాభోగాయ నమః ఓం హాకిన్యే నమః ఓం హల్యవర్జితాయ నమః ఓం హరిత్ప్రియసమారాధ్యాయ నమః ఓం హఠాత్కారహతాసురాయ నమః ఓం హర్షప్రదాయ నమః ఓం హవిర్భోక్త్రే నమః ఓం హార్దతమసాపహాయ నమః ఓం హల్లీహాలాసంతుష్టాయ నమః ఓం హంసమంత్రార్థరూపిణ్యే నమః ఓం హానోపాదానిర్ముక్తాయ నమః ఓం హర్షిణ్యే నమః ఓం హరిసోదర్యే నమః ఓం హాహాహుహు ముఖస్తుత్యాయ నమః ఓం హానివృద్ధివర్జితాయ నమః ఓం హయ్యంగమీనహృదయాయ నమః ఓం హరిగోపారుణాంశికాయ నమః ఓం లకారార్థాయ నమః ఓం లతాపూజ్యాయ నమః ఓం లయస్థిత్యుద్భవేశ్వర్యే నమః ఓం లాసదర్శనసంతుష్టాయ నమః ఓం లాభాలాభవివర్జితాయ నమః ఓం లంగేతరాజ్ఞాయ నమః ఓం లావణ్యశాలిన్యే నమః ఓం లఘుసిద్ధిదాయ నమః ఓం లాక్షారసవర్ణాభాయ నమః ఓం లక్ష్మణాగ్రజపూజితాయ నమః ఓం లభ్యేతరాయ నమః ఓం లబ్ధశక్తిసులభాయ నమః ఓం లాంగలాయుధాయ నమః ఓం లగ్నచామరహస్త శ్రీ శారదా పరిజీవితాయ నమః ఓం లగ్నచామరహస్త శ్రీ శారదా పరివిజితాయ నమః ఓం లజ్జాపసమారాధ్యాయ నమః ఓం లంపటాయ నమః ఓం లకుడేశ్వర్యై నమః ఓం లబ్ధమానాయ నమః ఓం లబ్ధసారాయ నమః ఓం లబ్ధసంపత్సమున్నత్యై నమః ఓం హ్రీంకారిణ్యే నమః ఓం హ్రీంకారాజ్యే నమః ఓం హ్రీమధ్యాయ నమః ఓం హ్రీం శిఖామణే నమః ఓం హ్రీంకారకుండాగ్నిశిఖాయ నమః ఓం హ్రీంకారశశేంద్రికాయ నమః ఓం హ్రీంకారభాస్కరరుచ్యే నమః ఓం హ్రీంకారాంబోధచంచలాయ నమః ఓం హ్రీంకారకందాంకురితాయ నమః ఓం హ్రీంకారైకపరాయణాయ నమః ఓం హ్రీంకారదీర్ఘికాంసే నమః ఓం హ్రీంకారోద్యానకేకిన్యే నమః ఓం హ్రీంకారారణ్యహరిణ్యే నమః ఓం హ్రీంకారావల్లవల్లవ్యే నమః ఓం హ్రీంకారపంజర్శుక్యే
नमः ओम ह्रींकारांगणदीपिकाय नमः ओम ह्रींकारकन्दरासिंह्यै नमः ओम ह्रींकाराम्बुजभृङ्गिकाय नमः ओम ह्रींकारसमनोमाध्ये नमः ओम ह्रींकारतरुमञ्जर्यै नमः ओम सकाराख्याय नमः ओम समरसाय नमः ओम सकलागमसंस्कृताय नमः ओम सर्ववेदान्ततात्पर्यभूम्यै नमः ओम सदसदाश्रयाय नमः ओम सकलाय नमः ओम सच्चिदानन्दाय नमः ओम साध्वे नमः ओम सद्गजाय नमः ओम सनकादिमुनिध्याय नमः ओम सदाशिवकुटुम्बिन्यै नमः ओम सकलाधिष्ठानरूपाय नमः ओम सत्वरूपाय नमः ओम समाकृत्यै नमः ओम सर्वप्रपञ्चनिर्मात्रे नमः ओम समानाधिगवर्जिताय नमः ओम सर्वोत्तुंगाय नमः ओम संगहीनाय नमः ओम सद्गुणाय नमः ओम सकलेष्टाय नमः ओम ककारिण्ये नमः ओम काव्यलोलाय नमः ओम कामेश्वर मनोहराय नमः ओम कामेश्वर प्राणनाड्ये नमः ओम कामेश्वरवासिन्ये नमः ओम कामेश्वरालिंगितांगे नमः ओम कामेश्वर सुखप्रदाय नमः ओम कामेश्वर प्रणयिन्ये नमः ओम कामेश्वर विलासिन्ये नमः ओम कामेश्वर तपस्सिद्धे नमः ओम कामेश्वर मनप्रियाय नमः ओम कामेश्वर प्राणनाथाय नमः ओम कामेश्वर विमोहिन्ये नमः ओम कामेश्वर ब्रह्मविद्याय नमः ओम कामेश्वर गृहेश्वर्ये नमः ओम कामेश्वर आह्लादकर्ये नमः ओम कामेश्वर महेश्वर्ये नमः ओम कामेश्वर्ये नमः ओम कामकोटिनिलयाय नमः ओम कांक्षितार्थाय नमः ओम लकारिण्ये नमः ओम लब्धरूपाय नमः ओम लब्धदिये नमः ओम लब्धवाञ्छिताय नमः ओम लब्धपापमनोदूराय नमः ओम लब्धहंकारदुर्गमाय नमः ओम लब्धशक्त्यै नमः ओम लब्धदेहाय नमः ओम लब्धैश्वर्यसमुन्नत्यै नमः ओम लब्धबुद्धये नमः ओम लब्धलीलाय नमः ओम लब्धयौवनशालिन्ये नमः ओम लब्धातिशय सर्वांग सौंदर्ये नमः ओम लब्ध विभ्रमाय नमः ओम लब्धरागाय नमः ओम लब्धगत्ये नमः ओम लब्धनानागमस्तित्यै नमः ओम लब्धभोगाय नमः ओम लब्धसुखाय नमः ओम लब्धहर्षाभिभूषिताय नमः ओम ह्रींकारमूर्ते नमः ओम ह्रींकारश्रोधशृङ्गकपोतिकाय नमः ओम ह्रींकारदुग्धाभिधाय नमः ओम ह्रींकारकमलेन्द्राय नमः ओम ह्रींकारमणिदीपातिशय नमः ओम ह्रींकारदर्शकाय नमः ओम ह्रींकारपीठकमणये नमः ओम ह्रींकारादर्शबिम्बिकाय नमः ओम ह्रींकारकोशाशिलताय नमः ओम ह्रींकारस्थानहर्तक्ये नमः ओम ह्रींकारशुक्तिकामुक्तामणये नमः ओम ह्रींकारपूजिताय नमः ओम ह्रींकारमय सौवर्णस्तम्भमुद्रुमपुत्रिकाय नमः ओम ह्रींकारवेदोपनिषदे नमः ओम ह्रींकाराध्वरदक्षिणाय नमः ओम ह्रींकारनन्दनारामनवकल्पकवल्लर्यै नमः ओम ह्रींकारहिमवद्गङ्गाय नमः ओम ह्रींकारार्णवकौस्तुभाय नमः ओम ह्रींकारमन्त्रसर्वस्वायै नमः ओम ह्रींकारपरसौख्यदायै नमः ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम श्री अनसूया महादेव्यै नमः ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम श्री हैमवती महादेव्यै नमः ओम ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम श्री अरसूयेश्वर महास्वामिने नमो नमः अष्टोत्तरं ओम त्रिपुरसुन्दर्यै नमः ओम हृदयदेव्यै नमः ओम शिरोदेव्यै नमः ओम शिखादेव्यै नमः ओम कवचदेव्यै नमः ओम नेत्रदेव्यै नमः ओम अस्त्रदेव्यै नमः ओम कामेश्वर्यै नमः ओम भगमालिन्यै नमः ओम नित्यक्लिन्नाय नमः ओम भेरुण्डाय नमः ओम मोहिनिवासिन्यै नमः ओम महावज्रेश्वर्यै नमः ओम शिवदूत्यै नमः ओम त्वरिताय नमः ओम कुलसुंदर्ये नमः ओम नित्याय नमः ओम नीलपताकाय नमः ओम विजयाय नमः ओम सर्वमंगलाय नमः ओम ज्वालामालिन्ये नमः ओम चित्राय नमः ओम महानित्याय नमः ओम परमेश्वर परमेश्वर्ये नमः ओम मित्रेशमये नमः ओम षष्ठीशमये नमः ओम मुड्डीशमये नमः ओम चर्यानाथमये नमः ओम लोपामुद्रामये नमः ओम मकस्यमये नमः ओम कालतापनमये नमः ओम धर्माचारमये नमः ओम मुक्तकेशीश्वरमये नमः ओम दीपगणानाथमये नमः ओम विष्णुदेवमये नमः ओम प्रभाकरदेवमये नमः ओम तेजोदेवमये नमः ओम मनोजदेवमये नमः ओम कल्याणदेवमये नमः ओम वासुदेवमये नमः ओम रत्नदेवमये नमः ओम श्रीरामानंदमये नमः ओम मणिमासिद्धे नमः ओम लघिमासिद्धे नमः ओम गरिमासिद्धे नमः ओम महिमासिद्धे नमः ओम वीशत्वसिद्धे नमः ओम वशित्वसिद्धे नमः ओम प्राकाम्यसिद्धे नमः ओम भुक्त
भक्तिसिद्धये नमः, ओम इच्छासिद्धये नमः, ओम प्राप्तिसिद्धये नमः, ओम सर्वकामसिद्धये नमः, ओम ब्राह्मे नमः, ओम माहेश्वर्ये नमः, ओम कामार्ये नमः, ओम वैष्णव्ये नमः, ओम वाराह्ये नमः, ओम माहेन्द्रे नमः, ओम चामुण्डाय नमः, ओम महालक्ष्मे नमः, ओम सर्वसंघोभिन्ये नमः, ओम सर्वविद्राविण्ये नमः, ओम सर्वाकर्षिण्ये नमः, ओम सर्ववशङ्कर्ये नमः, ओम सर्वोमादिन्ये नमः, ओम सर्वमहाङ्कुशाय नमः, ओम सर्वखेचर्ये नमः, ओम सर्वबीजाय नमः, ओम सर्वयोन्ये नमः, ओम सर्वत्रिखण्डाय नमः, ओम त्रैलोक्यमोहनचक्रस्वामिन्ये नमः, ओम प्रकटयोगिन्ये नमः, ओम कामाकर्षिण्ये नमः, ओम बुद्ध्याकर्षिण्ये नमः, ओम अहङ्काराकर्षिण्ये नमः, ओम शब्दाकर्षिण्ये नमः, ओम स्पर्शाकर्षिण्ये नमः, ओम रूपाकर्षिण्ये नमः, ओम रसाकर्षिण्ये नमः, ओम गन्धाकर्षिण्ये नमः, ओम चित्ताकर्षिण्ये नमः, ओम धैर्याकर्षिण्ये नमः, ओम श्रुत्याकर्षिण्ये नमः, ओम नामाकर्षिण्ये नमः, ओम बीजाकर्षिण्ये नमः, ओम आत्माकर्षिण्ये नमः, ओम अमृताकर्षिण्ये नमः, ओम शरीराकर्षिण्ये नमः, ओम सर्वाशा परिपूर्णचक्रस्वामिन्ये नमः, ओम गुप्तयोगिन्ये नमः, ओम अनङ्गकुसुमाय नमः, ओम अनङ्गमेखलाय नमः, ओम अनङ्गमदनाय नमः, ओम अनङ्गमदनातुराय नमः, ओम अनङ्गरेखाय नमः, ओम अनङ्गवेगिन्ये नमः, ओम अनङ्गाङ्कुशाय नमः, ओम अनङ्गमालिन्ये नमः, ओम सर्वसंक्षोभणचक्रस्वामिन्ये नमः, ओम गुप्ततरयोगिन्ये नमः, ओम सर्वसंक्षोभिन्ये नमः, ओम सर्वविद्राविण्ये नमः, ओम सर्वाकर्षिण्ये नमः, ओम सर्वाह्लादिन्ये नमः, ओम सर्वसम्मोहिन्ये नमः, ओम सर्वस्तंभिन्ये नमः, ओम सर्वजृम्भिन्ये नमः, ओम सर्ववशङ्कर्ये नमः, ओम सर्वरञ्जन्ये नमः, ओम सर्वोन्मादिन्ये नमः, ओम सर्वार्थसाधिकाय नमः, ओम सर्वसम्पत्तिपूर्ण्ये नमः, ओम सर्वमन्त्रमय्ये नमः, ओम सर्वद्वन्द्वक्षयङ्कर्ये नमः, ओम सर्वसौभाग्यदायकचक्रस्वामिन्ये नमः, ओम सम्प्रदाययोगिन्ये नमः, ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः, ओम सर्वसम्पत्प्रदाय नमः, ओम सर्वप्रियङ्कर्ये नमः, ओम सर्वमङ्गलकारिण्ये नमः, ओम सर्वकामप्रदायै नमः, ओम सर्वदुःख विमोचन्ये नमः, ओम सर्वमृत्युप्रशम्ये नमः, ओम सर्वविघ्ननिवारिण्ये नमः, ओम सर्वाङ्गसुन्दर्ये नमः, ओम सर्वसौभाग्यदायिन्ये नमः, ओम सर्वार्थसाधकचक्रस्वामिन्ये नमः, ओम कुलोत्तीर्णयोगिन्ये नमः, ओम सर्वज्ञाय नमः, ओम सर्वशक्त्यै नमः, ओम सर्वैश्वर्यप्रदायिन्ये नमः, ओम सर्वज्ञानमय्ये नमः, ओम सर्वव्याधिविनाशिन्ये नमः, ओम सर्वाधार स्वरूपाय नमः, ओम सर्वपापहराय नमः, ओम सर्वानंदमये नमः, ओम सर्वरक्षास्वरूपिण्ये नमः, ओम सर्वेफलप्रदाय नमः, ओम सर्वरक्षाकरचक्रस्वामिन्ये नमः, ओम निगर्भयोगिन्ये नमः, ओम वशिन्ये नमः, ओम कामेश्वर्ये नमः, ओम मोदिन्ये नमः, ओम न्यूलाय नमः, ओम अरुणाय नमः, ओम जैन्ये नमः, ओम सर्वेश्वर्ये नमः, ओम कौलिन्ये नमः, ओम सर्वरोगहरचक्रस्वामिन्ये नमः, ओम रहस्ययोगिन्ये नमः, ओम बाणिन्ये नमः, ओम चापिन्ये नमः, ओम पाशिन्ये नमः, ओम अंकुशिन्ये नमः, ओम महाकामेश्वर्ये नमः, ओम महावज्रेश्वर्ये नमः, ओम महाभगमालिन्ये नमः, ओम सर्वसिद्धिप्रचक्रस्वामिन्ये नमः, ओम अतिरहस्ययोगिन्ये नमः, ओम श्री श्री महाभट्टारिकाये नमः, ओम सर्वानंदमय चक्रस्वामिन्ये नमः, ओम परापरहस्ययोगिन्ये नमः, ओम त्रिपुराये नमः, ओम त्रिपुरेश्ये नमः, ओम त्रिपुरसुन्दर्ये नमः, ओम त्रिपुरवासिन्ये नमः, ओम त्रिपुराश्रिये नमः, ओम त्रिपुरमालिन्ये नमः, ओम त्रिपुरासिद्धे नमः, ओम त्रिपुराम्बाये नमः, ओम महात्रिपुरसुन्दर्ये नमः, ओम महामहेश्वर्ये नमः, ओम महामहाराज्ञे नमः, ओम महामहाशक्त्यै नमः, ओम महामहागुप्ताय नमः, ओम महामहाज्ञप्त्यै नमः, ओम महामहानन्दाय नमः, ओम महामहास्कन्धाय नमः, ओम महामहाशयाय नमः, ओम महामहाश्री चक्रग्रहसाम्राज्ञै नमस्ते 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 नमो नमः। ओम श्री अनसूया महादेव्यै नमः, ओम हैमती महादेव्यै नमो नमः, ओम अनसूयेश्वर महास्वामिने नमो नमः।
అన్నయ్యకి ఇస్తే మీకు ఇస్తే మీకు పెడతాను. ఓం ఐం క్లీం హ్రీం శ్రీం ఓం శ్రీ అనసూయ మహాదేవ్యై నమో నమః. ఓం ఐం క్లీం హ్రీం శ్రీం ఓం శ్రీ హైమవతి మహాదేవ్యై నమో నమః. ఓం ఐం క్లీం హ్రీం శ్రీం ఓం శ్రీ అనసూయేశ్వర స్వామినే నమో నమః. ఓం ఐం క్లీం హ్రీం శ్రీం ఓం రజితాచల శృంగాగ్ర మధ్యస్థాయై నమో నమః. ఓం హిమాచల మహావంశ పావనాయై నమో నమః. ఓం శంకరార్ధాంగ సౌందర్య శరీరాయై నమో నమః. ఓం లసన్మరకత స్వచ్ఛ విగ్రహాయై నమో నమః. ఓం మహాతిశయ సౌందర్య లావణ్యాయై నమో నమః. ఓం శశాంక శేఖర ప్రాణవల్లభాయై నమో నమః. ఓం సదా పంచదశేత్మక స్వరూపాయై నమో నమః. ఓం వజ్రమాణిక్య కటక కిరీటాయై నమో నమః. ఓం కస్తూరి తిలకోల్లాస నిటలాయై నమో నమః. ఓం భస్మరేకాన్విత లసన్మస్తకాయై నమో నమః. ఓం వికటాంబోరుదహలోచనాయై నమో నమః. ఓం శరశాంబేయ పుష్పాభనాసికాయై నమో నమః. ఓం లసత్కాంచన తాటంకయుగలాయై నమో నమః. ఓం మణిదర్పణ సంకాశ కపోలాయై నమో నమః. ఓం తాంబూరపూరతస్ఫైరవదనాయై నమో నమః. ఓం సుభక్పదాడమే బీజరదనాయై నమో నమః. ఓం కంబభోగ సమచ్ఛాయ గంధరాయై నమో నమః. ఓం స్థూలముక్తబలోదార సుహారాయై నమో నమః. ఓం గిరీశబద్ధమాంగళ్యమంగళాయై నమో నమః. ఓం పద్మభాషాత్కరజాబ్జాయై నమో నమః. ఓం పద్మకైరవమందార సుమాలిన్యై నమో నమః. ఓం సవర్ణకుంభైక్మాపసుకుచాయై నమో నమః. ఓం రమణీయ చతుర్బాహు సంయుక్తాయై నమో నమః. ఓం కనకాంగదకేయురభూషితాయై నమో నమః. ఓం బృహత్సువర్ణ సౌందర్యవసనాయై నమో నమః. ఓం బృహన్నితంబ విలసజ్జఘనాయై నమో నమః. ఓం సౌభాగ్యజాత శృంగార మధ్యమాయై నమో నమః. ఓం దివ్యభూషణ సందోహరంజితాయై నమో నమః. ఓం పారిజాతగుణాధిక్య పదాబ్జాయై నమో నమః. ఓం సుపద్మరాగ సంకాచరణాయై నమో నమః. ఓం కామకోటి మహాపద్మపీఠస్థాయై నమో నమః. ఓం శ్రీకంఠనేత్రకుమద చంద్రికాయై నమో నమః. ఓం సచామరమావాణి రంజితాయై నమో నమః. ఓం భక్తరక్షణతాక్షిణ్య కటాక్షాయై నమో నమః. ఓం భూతేశంగనోద్భుత పులకాంగై నమో నమః. ఓం అనంగజనకాపాంగ వీక్షణాయై నమో నమః. ఓం బ్రహ్మోపేంద్ర శిరోరత్న రంజితాయై నమో నమః. ఓం సచే ముఖ్యామరవధూ సేవితాయై నమో నమః. ఓం నీలాకల్పత బ్రహ్మాండ మండలాయై నమో నమః. ఓం అమృతాది మహాశక్తి సంవృతాయై నమో నమః. ఓం ఏకాదపత్ర సామ్రాజ్య దాలికాయై నమో నమః. ఓం సనకాది సమారాధ్య పాదుకాయై నమో నమః. ఓం దేవర్షిభిః స్తూయమాన వైభవాయై నమో నమః. ఓం కలశోద్భవ దూర్వాస పూజితాయై నమో నమః. ఓం మత్తేవ షడ్వత్తవత్సలాయై నమో నమః. ఓం చక్రరాజ మహాయంత్ర మధ్యవర్తిన్యై నమో నమః. ఓం చిదగ్నికుండ సంభూత సుదేహాయై నమో నమః. ఓం శశాంకఖండ సంయుక్త ముకుటాయై నమో నమః. ఓం మత్తహంసవధూ మందగమనాయై నమో నమః. ఓం మందారుజన సందోహ వందితాయై నమో నమః. ఓం మందర్ముఖ జనానంద సంయుక్తాయై నమో నమః. ఓం ప్రతిపదాంగనాభీష్టబలదాయై నమో నమః. ఓం అవ్యాజ కరుణా పూరపూరితాయై నమో నమః. ఓం నితాంత సచ్చిదానంద సంయుక్తాయై నమో నమః. ఓం సహస్ర సూర్య సంయుక్త ప్రకాశాయై నమో నమః. ఓం రత్నచింతామణి గృహ మధ్యస్థాయై నమో నమః. ఓం హానివృద్ధి గుణాధిక్యరహితాయై నమో నమః. ఓం మహాపద్మాటవీ మధ్య నివాసాయై నమో నమః. ఓం జాగస్వప్నశుప్తీనాం సాక్షిభూత్యై నమో నమః. ఓం మహాపాభోగపాపానాం వినాశన్యై నమో నమః. ఓం దుష్టభేతి మహాభ్రీతమన్య
भञ्जनायै नमो नमः ॐ समस्तदेवजनप्रेरकायै नमो नमः ॐ समस्तहृदयां भोजनलयायै नमो नमः ॐ अनाहतमहापद्ममन्दिरायै नमो नमः ॐ सहस्रारसरोजातवासितायै नमो नमः ॐ पुनरावृत्तिरहितपुरस्थायै नमो नमः ॐ वाणीगालित्री सावित्री सन्नुतायै नमो नमः ॐ रमाभूमिसुधाराध्यपदाब्जायै नमो नमः ॐ लोपामुद्रार्चितश्रीमच्चरणायै नमो नमः ॐ सहस्रातिसौन्दर्यशरीरायै नमो नमः ॐ भावनामात्रसन्तुष्टहृदयायै नमो नमः ॐ सत्यसम्पूर्णविज्ञानसिद्धिदायै नमो नमः ॐ त्रिलोककृतोल्लासफलदायै नमो नमः ॐ श्रीसुधात्मद्वीपमध्यगायै नमो नमः ॐ लक्षाध्वरविनिर्भेदसाधनायै नमो नमः ॐ श्रीनाथसोदरीभूतशोभितायै नमो नमः ॐ चन्द्रशेखरभक्तार्तिभञ्जनायै नमो नमः ॐ सर्वोपाधिविनिर्मुक्तचैतन्यायै नमो नमः ॐ नामपारायणाभीष्टफलदायै नमो नमः ॐ सृष्टिस्थितितिरोधानसङ्कल्पायै नमो नमः ॐ श्रीषोडशाक्षरे मन्त्रमध्यगायै नमो नमः ॐ अनाद्यन्तस्वयंभूतदिव्यमूर्त्यै नमो नमः ॐ भक्तहंसपरिमुख्यवियोगायै नमो नमः ॐ मातृमण्डलसंयुक्तललितायै नमो नमः ॐ भण्डदैत्वमहासत्त्वनाशनायै नमो नमः ॐ क्रूरभण्डशिरश्छेदनिपुनायै नमो नमः ॐ धात्राच्युतसुराधीशुसुकदायै नमो नमः ॐ चण्डमुण्डनिशुम्भादिखण्डनायै नमो नमः ॐ रक्ताक्तरक्तदिक्वादिशिक्षणायै नमो नमः ॐ महिषासुरदुर्वीर्यनिग्रहायै नमो नमः अभ्रगेतमहोत्साहकारणायै नमो नमः ॐ हेसयुक्तनटनतत्परायै नमो नमः ॐ निजभृत्तमुखाम्बोजचिन्तनायै नमो नमः ॐ वृषभध्वजविज्ञानभावनायै नमो नमः ॐ जन्ममृत्युजरारोगभञ्जनायै नमो नमः ॐ निधेयमुक्तविज्ञानसिद्धिरायै नमो नमः ॐ कामक्रोधादिषड्वग्ननाशनायै नमो नमः ॐ राजराजाच्युतपदसरोजायै नमो नमः ॐ सर्ववेदान्तसंसिद्ध्यसुतत्वायै नमो नमः ॐ श्रीवीरभक्तविज्ञाननिधानायै नमो नमः ॐ अशेषदुष्टतनुजसूदनायै नमो नमः ॐ साक्षात् श्रीदक्षिणामूर्तिमनोज्ञायै नमो नमः ॐ महिमेदाग्रसम्पूज्य महिमायै नमो नमः ॐ दक्षप्रजापतिसुतवेषाढ्यायै नमो नमः ॐ सोपानेक्षुकोदण्डमण्डितायै नमो नमः ॐ नित्ययौवनमाङ्गल्यमङ्गलायै नमो नमः ॐ महादेवसमायुक्तशरीरायै नमो नमः ॐ महादेवरसोख्यख्यमहादेव्यै नमो नमः श्री अनसूया महादेव्यै नमो नमः ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री हैमवती महादेव्यै नमो नमः ॐ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ अनसूयेश्वर स्वामिने नमो नमः ॐ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ह्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ह्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ह्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ह्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ह्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ह्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ह्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ॐ महालक्ष्मी नमः ॐ ह्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ह्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ह्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ह्रीं ह्रीं श्रीं ॐ
महालक्ष्मी नमः ॐ ह्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ह्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः श्री अनसूया महादेव्यै नमो नमः ॐ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री हैमवती महादेव्यै नमो नमः ॐ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री अनसूयेश्वर स्वामिने नमो नमः ॐ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री अनसूया महादेव्यै नमो नमः नानाविध परिमलपत्रपुष्पाक्षतानि समर्पयामि धूपमाघ्रापयामि वनस्पतिर्भवे दिव्ये नानागन्धे संयुतः आग्रह्य सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यत धूर्वसधूर्वधूर्वन्तं धूर्वतयोऽस्मान् धूर्वततं धूर्वयं वयं धूपमाघ्रापयामि साक्षात् प्रत्यक्ष दीपं दर्शयामि आत्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावाह साक्षात् प्रत्यक्ष दीपं दर्शयामि धूपदीप अनन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि అవసర నివేదన అయిన తర్వాత అయిన తర్వాత మ్యూట్లో పెట్టుకోండి అమ్మా మీకు కొబ్బరి చిప్పలు నివేదన అది నివేదన చేయండి అమ్మా అరటి పండ్లేమో తాంబూలానికి పెట్టండి మా అక్కడ ఏసీ ఆన్ అయిందా ఏసీ వస్తుందా ఏసీ రిమోట్ తీసుకోమ్మా హైమాల్ ఏసీ వస్తుంది ఏసీ ఆన్ రావట్లేదా మీకు చల్లగా లేదా ఆ లైట్ ఉందా లైట్ వెలుగుందో లేదు చూడండి బకెట్ ఇది పెట్టు ఇది సందట్లో సమారాధన తీసుకెళ్తాం పక్కన పెట్టుకోండి అయిపోయిందా ఆన్ చేయవా యా నేను ఆన్ చేసి ఉన్నా అక్కడ ఆన్ చేసే ఉన్నా చల్లగానే ఉందిగా అట్టయితే ఇచ్చేసే ఆన్లోనే ఉందంటే అమ్మా నివేదన ఉండాల గాల్లో నుంచి వచ్చింది
మహానివేదన రెడీగా ఉండండి. దైవంగా ఆర్తివంగా రెడీగా ఉండు. ఎవరైనా అడ్డం ఉంటే పక్కకు జరగమని చెప్పు. నువ్వే చెప్పు, ఏం చెప్పకూడదు. ఆ ఉత్తరం నడుము కట్టుకో. ఓం భూర్భువస్సువః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् सत्यन्वर्तेन परिषिञ्चामि अमृतमस्तु अमृतोपस्सरणमसि श्रीयनसूया महादेव्यै नमो नमः अवसरार्धनारिकेलखदलीफलसहिता अतिरसफलसहिता गुडोदकान्मुद्गतसहिता मुद्गतान् निवेदयामि. ओम प्राणालि स्वाहा ओम अपानालि स्वाहा ओम यानालि स्वाहा ओम उदानालि स्वाहा ओम समानालि स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा. मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि. हस्तो प्रक्षालयामि पादो प्रक्षालयामि उत्तराभूषणं समर्पयामि मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि. ओम तामावहजातवेद यस्यां निरञ्जं प्रभूतं गावो दास्योश्वान् विन्देयं पुरुषान् श्रीयनसूया महादेव्यै नमो नमः. ताम्बूलं समर्पयामि. ताम्बूलचर्वणानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि. नीराजनौ నువ్వు ఇచ్చి పక్కన ఇచ్చేసాడు. ఓం హిరణ్యపాత్రం మదో ఓం దధాతి మదవ్యాధానీతి గదా బ్రహ్మణ ఉపహరతి ఏకథైవ యజమానాయస్తేజో దధాతి. సత్యో జాతం ప్రపద్యామి సత్యో జాతాయ వై నమో నమః. భవే భవే నాతి భవే భవస్మమా భవోద్భవాయ నమః. వామదేవాయ నమో జ్యేష్ఠాయ నమః శ్రేష్ఠాయ నమః. కాళాయ నమః కలవికరణాయ నమః బలవికరణాయ నమః బలాయ నమః బలప్రమథనాయ నమః సర్వభూతమనాయ నమో మనాయ నమః. नमस्ते तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे. श्रीयनसूया महादेव्यै नमो नमः. आनन्दकर्पूरमङ्गलनीराजनं दर्शयामि. नीराजनानन्तरमुखे शुद्धाचमनीयं समर्पयामि. नमस्करोमि. हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर. मातृश्री अनसूया महादेवी की, हैमवतीश्वर अनसूया महादेवी की, अर्कपुराधीश्वर अनसूया महादेवी की, विश्वविराट अनसूया महादेवी की, नागेश्वर स्वामी वारी की. ओम नागेश्वराय विद्महे धीमहि तन्नो जगत्पिता प्रचोदयात्. विद्महे नागेश पत्नी च धीमहि तन्नो अनसूया प्रचोदयात्. श्री अनसूया महादेव्यै नमो नमः. पादारविन्दयोः वेदोक्त दिव्य सुवर्ण मंत्र पुष्पाञ्जलिं समर्पयामि. सर्वोपचार पूजानि समर्पयामि. కొబ్బరి చెప్పులు పైన పెట్టమ్మా. కొబ్బరి చెప్పులు పైన